मास्टर साइंस का क्लास ले रहा, बाळकां तै सवाल बूझ्या, बोल्या, भाई, इसे पांच जीव बताओ जो पाणी में रहते हों। इब बाळकां नै घणखरयां देख्या, बेचारा कोई हाथ नी ठा रह्या, एक ऊं तो रद्दी था, पर सारयां तै ऊंचा हाथ ठा रह्या गैल नै। बोल्या, शाबाश। मास्टर बोल्या, बता मेरे शेर। बोल्या जी, मिंडक है। अरे बोल्या, शाबाश। अर फेर करके बोल्या जी, मिंडक है, मिंडक की माँ अर मिंडक का बाबू, मिंडक का भाई अर मिंडक की बेबे, पांचूं पाणी में रहें जी। मास्टर नै स्कूल में क्लास में जाके नै बाळकां तै सवाल बूझ्या, बोल्या, बच्चों बताओ, वास्को डी गामा भारत कब आया? दो तीनां नै गलत बताया, एक गैल नै हाथ खड़्या कर रह्या, बोल्या, हाँ शाबाश, बता बेटे। बोल्या जी, जाड्यां में। बोल्या, तन्नै के बेरा जाड्यां में? बोल्या जी, वो इसा भार्या कोट पहर रह्या, आप गर्मियां में पहर के दिखा द्यो नै। एक बूढ़ा खड़्या रेलवे स्टेशन पे, स्टेशन मास्टर धोरै जाके बोल्या, बेटा, इब रेल कब सी आवैगी? बोल्या, ताऊ, 5 मिनट में आवैगी। बोल्या, अच्छा बेटा, अर आगली? बोल्या, आगली 10 मिनट पाछै आवैगी। अर बोल्या, बेटा, उस तै आगली कै बजे आवैगी? बोल्या, वा और आधे घंटे पाछै आ ज्यागी। अर बोल्या, उस तै पाछै कै बजे आवैगी? बोल्या, ताऊ, तन्नै जाणा कड़ै है? बोल्या, जाणा जूणा कित्तै कोनी बेटा, मैं अर तेरी ताई हैं, पटड़ी पार करणी है हमनै तो, मैं तो ज्यां बूझूं था। भाई, पहले में गामां में गा, बाछड़े, अपणे बळद बळद इस तरह सौदा पाळते अर इब गामां का भी माहौल बदल लिया। इब गामां में भी कुत्ते कात्ते पाळण लाग गे, अर कुत्ते भी किसे अपणे छोटे छोटे लूसीफर, ये लाम्बे लाम्बे बाळां आळे। एक म्हारे पड़ोस में भी पाळ रह्या एक, अर उन्नै कसाई का पेट जाड्डे में नहवाण लाग रह्या। मैं बोल्या, भाई, यो मरेगा जाड्डे में। न्यू बोल्या, तू जा। अरे मैं जा कोनी, यो मरेगा अड़ै, सीळी बाळ चाल्लै, बड़े बड़े बाळ हैं, मर ज्यागा। तू जा नै। मैं बोल्या, ठीक सै भाई, मैं लिकड़ ग्या। उल्टा आया तो वो कोळे के सहारै मरया पड़्या। मैं बोल्या, मार दिया? तू जा नै, तन्नै के जाणे? मैं जाण क्यूं नी, यो पड़्या रड़ै, लोथ हुई इसकी। न्यू बोल्या, जा नवाणती आणी ना मरया यो। बोल्या, तो मैं और क्यूकर? बोल्या, यो तो निचोड़ती आणी मर ग्या। भाई, एक बै गाम में एक पाणी भरण के ऊपर दो छोरियां का रोळा माच रह्या। वा न्यू कह, पहले पाणी मैं भरूंगी, दूसरी न्यू बोली, पाणी पहले मैं भरूंगी। बात या, इस्से बात के ऊपर दोनूं गुत्थम गुत्था, वा उसकी चोटी पकड़ री, वा उसकी चोटी पकड़ री, लाग री एक दूसरी नै बढ़िया बढ़िया गाळ देण। एक बोली, राम करै तन्नै आंधा बटेऊ मिल्लै। दूसरी न्यू बोली, भाई रोई, मन्नै क्यूं मिल्लै, राम करै तन्नै मिल्लै, कत्ती पट मिल्योड़ा आंधा। एक सारै आंधा खड़्या था, उन्नै दोनुआं की बात सुण के बोल्या, तावळी फैसला कर ल्यो, बोल्या, मन्नै जाणा भी। जंगल में शेर का ब्याह, अर सारे जनावर खुश हो रे। कोई बीयर पीण लाग रह्या, कोई दारू पीण लाग रह्या, कोई नाचै, कोई गावै। एक मूसटा भी दो पौए ठा रह्या अर झूमता हांडै सारे जंगल में। बोल्या, पीओ, पीओ नै। बोल्या, आज अपणे भाई का ब्याह है। एक हाथी खड़्या था, बोल्या, डटिए भाई। मूसा बोल्या, हाँ, के बात हो, तेरे नहीं थे आई के? ले बोल्या, मार पौआ, आज अपणे भाई का ब्याह है। बोल्या, अरे, या ए बात तो बूझूं हूँ, तू मूसटा अर वो शेर, यार, तेरा भाई क्यूकर होया? बोल्या, ताऊ, ये बात बूझण की ना होती। बोल्या, ब्याह तै पहले मैं भी शेर था। एक हांडण लाग रह्या, बसां आगै चक्कर हा काटता, देख किन्नै जाणा पाणीपत। एक बोल्या, भाई साहब, या गाड्डी पाणीपत जागी के? बोल्या, हाँ भाई, बैठ ले, पाणीपत जागी। बोल्या, बोर्ड तो सोनीपत का ला रहे हो। बोल्या, फेर तन्नै बोर्ड पर बैठ के जाणा है। एक भाई के पेशाब करण की करड़ी हाजत अर चैन नी खुल्लै। चक्कर से काटता हांडै उड़ै के, वो पेशाब करण आळे गुसलखाने में बड़ण के चक्कर में, पर वा चैन नी खुल की दे री। वो बरंडे म्ह आगा, एक बै इंघे नै अर एक बै उंघे नै चक्कर काटता हांडै। एक बूढ़ा देखण लाग रह्या है, बोल्या, बेटा, चैन कोन्या? बोल्या, ताऊ, चैन तो है, पर खुलती कोन्या। एक भाई सिनेमा हॉल में फिल्म देखण लाग रह्या अर उसके गैल नै बैठी एक जनानी अर बाळक नै ले ली गैल उसका आदमी। तो वो भाई इसा सूत बैठ्या, वो आगरला फिल्म कानी ध्यान दे रह्या अर वा उकचुकी सी बैठी पाछे तै उस बाळक नै पेशाब कर दिया अर वो पेशाब ऊपर कै होगी ना, अर वो भाई आगला जो फिल्म देखै था उनके मुंह कै ऊपर गया। ये मुंह पै जाते उसनै पाछे नै फिर की देख्या, देख्या कड़ुआ कड़ुआ उस छोरी कानी अर वा छोरी भी भाई डर सी गई भाई साहब, मान गी। न्यू बोली, कुछ ना भाई साहब, पाणी खिंड्या, पाणी। न्यू बोल्या, छोरी क्यों बंडावै, हमनै के स्वाद का बेरा कोन्या। एक बार बळदू अपने छोरे भुंडू नै लेके बस में बैठ के न किते जाण लाग रह्या। तो बस चालण लागी बस, तो कंडक्टर बोल्या, "हाँ भाई, टिकट?" बोल्या, "ले, एक दे दे।" बोल्या, "छोरे की आधी लागेगी?" "हाँ।" बोल्या, "ओड़ बाळक की आधी लाग्या करै।" बोल्या, "अच्छा, बरात में ले जा जब तू न्यू ना कह, जब तो जब बढ़ा दे।" बोल्या, "ल्या रुपया अर गिलास दे छोरे का।" बोल्या, "कोई बात ना भाई, थारा आओ जब टाळ कर दिए देण की।" भाई रामलीला होया करै, रामलीला जोर रहै दशहरे पै। एक गाम में रामलीला होण लाग री, अर सीन वो चाल रह्या था, रावण जो है न वो सीता नै डराण लाग रह्या है, वो आख भाई किसे ढाळ या राणी बण जाए तेरी। अर वो रावण बण रह्या था, वो आया स्टेज के ऊपर, मारया रुक्का, "सीते, मैं लंकापति रावण हूँ सीते।" यो रुक्का मारती आगे बाळक बैठे स्टेज के सहारै, एक छोरा बोल्या, "ओ रावण है, अरे ओ सुणै है के?" रावण के कानां भनक सी पड़ी, गया सहारै ही जाके बोल्या, "हाँ के है?" बोल्या, "तेरा नाड़ा लटकै है।" रावण नै काकर काढ दी गैल नै, पर्दे के पाछै पाया, अर फेर कर कुर के नै ढंग सिर काम, अर फेर आया बाहर, अर फेर मारया रुक्का, बोल्या, "सीते, मैं लंकापति रावण हूँ सीते।" वो बाळक बैठ्या था, उसतै ना डट्या गया, बोल्या, "ओ रावण है, अरे है, देख सुणता हो तो, उरै नै आ।" रावण नै सोची को गड़बड़ फेर रहगी। रावण आया सहारै ही, बोल्या, "हाँ, के है?" बोल्या, "बैरी कर ग्या नाड़े नै भीतर नै।" छोरे के रिश्ते करणिये आगे। छोरा बूझण ताईं गाम में और का अपणे किते उठ बैठ का था, बोल्या, "भाई कोई छोरा दिखाओ।" बोल्या, "हाँ दिखा दें, किसा देखणा है?" बोल्या, "इसा बताओ, कोई कम खाता हो, कम बोलता हो, अर घणा बोला बाली नी, चुप चाला ए रहता हो।" बोल्या, "भाई इसा तो अस्पताल के इमरजेंसी वार्ड में पास का है।" दो ढब्बी जंगल में जा रहे, अर आगे तै शेर आ गया, दोनूं भाज लिए। भाजम भाज वो उसतै आगे भाजण की कोशिश करै, वो उसतै आगे भाजण की, अर शेर भी न्यू कती पकड़न के सहारै आण नै हो, जब कती न्यू माड़ा कसर रह जा, जब फेर माड़ा होर जोर ला दे, भाज लिए। फेर एक नै थोड़ा उसाण आया, डटकी नै सट दे अपणे मोचे काढ लिए। वो दूसरा बोल्या, "अरे तू मोचे पहर के तू के सोचै, तू शेर तै तेज भाज लेगा?" बोल्या, "शेर तो कोनी, मन्नै तो तेरे तै तेज भाजणा है।" एक बिल्ली धोरै एक मूसटा खड़्या कूदण लाग रह्या, के बा मूछ्यां पर का हाथ फेर अर के बा आगली टांगां नै ठा दे अर के बा गैलड़ी नै के बा उसकै ऊपर डाक मार ज्या, उड़ै पूरी खलबली मचा रह्या। दूसरी बिल्ली आई, बोली, "हाँ, तू इन्नै खाती क्यों ना?" बोली, "हेठ, हेठ दारू पी रह्या, किते आच्छा भूंडा ना बोल दे कदे।" बूढ़ी बस में बैठ ली, बस में बैठ ली तो कंडक्टर ताईं बोली, झाज्जर तै चाली रोहतक जाणा था, बीच में कंडक्टर ताईं बोली, "बेटा, डिगल आओ जब मन्नै बता दिए एक बार।" कंडक्टर बोल्या, "ताई बता देंगे, कोई बात नहीं।" चाली गई। फेर थोड़ी दूर चालती ए बूढ़ी बोली, "बेटा, डिगल आओ जब मन्नै बता दिए।" बोल्या, "ताई बता दूंगा।" और एक स्टैंड आगे नै क्रॉस करती ए, बोली, "ए बेटा।" बोल्या, "हाँ ताई।" बोली, "डिगल आओ जब बता दिए।" बोल्या, "ताई बता दूंगा, मैं तन्नै क्यों सर में दर्द कर रही है?" गलती तै इसा सूत बैठ्या, डिगल आळे पै सवारी ना थी, बस सीधी लिकड़ गई आगे नै। जा ली करोथे तै आगे, जब कंडक्टर कै ध्यान आया, "ओहो रे वा बूढ़ी तो भाई नास पीट दे, कती खून नै खा जाएगी, घाट निकाल लेगी।" ड्राइवर धोरै गया, बोल्या, "रामफल।" बोल्या, "हाँ।" "बस नै उल्टी मोड़।" बस नै उल्टी मोड़ नै बोल्या, "उड़ै डिगल उल्टी ले चाल।" बस गई मुड़ के डिगल अड्डे पै, बोल्या, "ताई उतर लें?" कंडक्टर बोल्या। वा बूढ़ी बोली, "ना बेटा, डट जा एक मिनट।" अपणे झोळे म्हां तै एक गोळी काढ़ी अर पाणी गैल लेके न्यू बोली, "बेटा चालण दे इब, डॉक्टर नै न्यू कही थी, या गोळी डिगल धोरै ही ले लिए।" रळदू एक बार अपणी सुसराड़ डगर गया अर उसनै कढ़ी कती ए पसंद नहीं थी, अर गलती तै उसकी सासू नै उस दिन कढ़ी ए बणा राखी, अर वा कढ़ी घाल के उनकै आगै ल्या टेकी रोटी। इब उसनै तो कढ़ी तै खास नफरत थी। उसनै के करया, सहारै एक काटड़ा बंध रह्या था, ऊं कढ़ी नै भरै, ऊं बेली म्हां तै हाथ अर काटड़े कै पूंछ दे, उसकै लीप दे। दो तीन कटोरी घलवा दी लेके नै, सारी ऊं काटड़े कै लीप दी। फेर उनकी सासू बोली, "बेटा कढ़ी और ल्याऊं?" बोल्या, "हाँ ल्या, एक कटोरी और, पूंछड़ी पूंछड़ी रह रही।" एक सुसराड़ डगर गया अर उसका साळा फौजी, अर फौजी आदमी भाई साहब नै एक आधा पैग लिया बिना तो तमनै जाणे मानते कोन्या। अर भाई उस साळे नै उसकै एक गिलास आच्छा बढ़िया आळा उसकै ही बैठा दिया। उन्नै भी तीतर से उठते दिखे, सांझ के एक के गिलास में लोपटी सा हो गया। अर भाई वो खा पी ली रोटी अर उसका नशा उतरया नहीं। फेर थोड़ी हाण पाछै वो ल्याया एक शीशे के गिलास में दूध घाल के। इब शीशा गिलास खाकड़ नै उसनै जिंदगी में देख्या ए नहीं, पहली बार देखण लाग रह्या। दूध आर पार दिखै ऊंके मांह कै। ऊंका साळा बोल्या, "ले रिश्तेदार, दूध पी ले।" उसने देख्या न्यू शीशे गिलास कानी, दूध आरम पार दिखै धोळा। उन्ने फेर आंख्यां मार्या, भाई नशे बन गए तो दूध। न्यू बोल्या, रे देखै के है, दूध पी ले रिश्तेदार। बोल्या, रे दूध तो पी ले, पर जकोई ने तू क्यां में घाल तै, न्यू क्यूं गुद्दी पकड़ रहा है इसकी। एक बिल्ली धोरै एक मूसटा खड़्या कूदण लाग रह्या। के बा मूछ्यां पर का हाथ फेर अर के बा आगली टांगां नै ठा दे अर के बा गैलड़ी नै के बा उसको ऊपर डाक मार दिया। उड़ै पूरी खलबली मचा रह्या। दूसरी बिल्ली आई, बोली, हाँ, तू इन्नै खाती क्यों नै? बोली, हेठ, हेठ दारू पी रह्या, किते अच्छा भूंडा ना बोल दे कदे। भाई, पहले में गामां में गा, बाछड़े, अपणे बळद बळद इस तरह सौदा पाळते रे। इब गामां का भी माहौल बदल लिया। इब गामां में भी कुत्ते कात्ते पाळण लाग गे। अर कुत्ते भी किसे अपणे छोटे छोटे लूसी रहिए, लाम्बे लाम्बे बाळां आळे। एक म्हारे पड़ोस में भी पाळ रह्या एक, अर उन्नै कसाई का पेट जाड्डे में नहवाण लाग रह्या। मैं बोल्या, भाई, यो मरेगा जाड्डे में। न्यू बोल्या, तू जा। अरे मैं जा कोनी, यो मरेगा रे, सीली बाळ चाल रहे, बड़े बड़े बाळ हैं, मर जाएगा जाड्डे में। तू जा ने। मैं बोल्या, ठीक सै भाई, मैं लिकड़ गया। उल्टा आया तो वो कोळे के सहारे मरया पड़्या। मैं बोल्या, मार दिया? तू जा ने। तन्नै के जाणे? मैं जाण क्यों नी, पड़्या रड़े, लोथ हुई इसकी। न्यू बोल्या, जा नवानती आणी ना मरया यो। बोल्या, तो मैं और क्यूकर? बोल्या, यो तो नचोड़ती आणी मर गया। भाई, एक गाम में एक पाणी भरण के ऊपर दो छोरियां का रोळा माच रह्या। वा न्यू कह, पहले पाणी मैं भरूंगी, दूसरी न्यू बोली, पाणी पहले मैं भरूंगी। बात या है, इस बात के ऊपर दोनों गुत्थम गुत्था, वा उसकी चोटी पकड़ रही, वा उसकी चोटी पकड़ रही, लाग रही एक दूसरी नै बढ़िया बढ़िया गाळ देण। एक बोली, राम करै तन्नै आंधा बटेऊ मिलै। दूसरी न्यू बोली, भाई रोई, मन्नै क्यों मिलै, राम करै तन्नै मिलै, कती पट मिल्योड़ा आंधा। एक सारा आंधा खड़्या था, उन्नै दोनुआं की बात सुण के बोल्या, तावळी फैसला कर ल्यो, बोल्या, मन्नै जाणा भी है। एक बार नत्थू अर फत्तू डॉक्टर गैल बतलाण लाग रे। बात बातां में जब उन्नै जिक्र करया, बोल्या, भाई, जब मेरी बहू के पेट में बाळक था, तो मन्नै उस ताईं जुड़वा बहनें किताब पढ़ण ताईं दी थी। न्यू बोल्या, उसकै दो छोरी हुई। बोल्या, अच्छा। फेर फत्तू बोल्या, भाई, मन्नै भी या न्यूए कर दी थी एक बार। न्यू बोल्या, मन्नै दे दी थी दो जवान, एक नावल था वो दे दिया। न्यू बोल्या, मेरी बहू कै दो जोड़ले छोरे होए। वो नत्थू बैठ्या था, उन्नै खड़्या होके उड़ै तै काकर काढ दी। वो बोल्या, अरे तू क्यों भाज लिया? बोल्या, भाई, मैं गलती तै अली बाबा 40 चोर दे के आ रह्या हूँ, कदे कबाड़ा रुक ज्या। एक बूढ़ा जाण लाग रह्या अर गाळ में एक अच्छा कोई 10-12 फुट डूंगा खड्डा अर भाई उसकै चौकरदू माणस झुमळ रे। बोल्या, भाई, के हो गया, के हो गया? देख्या तो मैं एक कुत्ता पड़्या। अर भाई लोग आपस में बतलाण लाग रे, भाई, यो तो मरेगा, लिकड़्या ना जा कुत्ते तै। एक बोल्या, यो तो कत्ती मरै ए मरै, मेरा मामा कदी इसतै भी कम खड्डा था, उसमें पड़ गया था, ना लिकड़्या गा कुत्ता, मर ए गया, मरणा ही मर गया, पर लिकड़्या ना गया। न्यू बोल्या, भाई, मर ए गा तो। अर वो बूढ़ा नै सोची, देखां के सौदा, तो उन्नै देखण लाग गया। अर भाई वो दैड़ मारी डाक इतनी हाण में, भाई मारती हैं भाई, उन्नै वो कुत्ता काढ के नै बारणे नै पकड़ा दिया। वो लाग गया सारे, बोल्या, भाई ताऊ आंडी छोरा हर। न्यू बोल्या, भाई ताऊ किसी तो चीज कोनी भाई, देख ले कती माड़ा दिलावर माणस नी है, कुत्ता काढ के छोड़्या, देख ले। अर वो कर किनर फिर ताऊ भी बारणे नै काढ्या, अर वो जय जयकार लाग रे करण की। ताऊ बाहर आण की बोल्या, न्यू बताओ धक्का कुण से नै मार्या था? स्कूल में बाल सभा चाल री अर बाळकां धोरै सुणन लाग रे मास्टर, भाई कोई कविता सुणाओ, कोई चुटकुला सुणाओ। एक छोरा खड़्या करया, मास्टर बोल्या, हाँ बेटे, तुम क्या सुनाओगे? बोल्या, जी मैं है ना एक चुटकुला सुनाऊंगा। बोल्या, शाबाश, सुनाओ। बोल्या, एक बै है ना जी, एक छोरा है ना जंगले में बैठा बैठा केले खाण लाग रह्या था, हैं, अर उड़ै है ना फेर एक बंदर आ गया, अर उस बंदर नै है ना उनकै झूरखा मार्या, अर फेर उसकी केला खोस ली। दूसरा सुनाऊं जी? एक सेठ के घर नै एक बार चोर बड़ गया, अर सेठाणी आच्छी बाहर थी। सेठाणी की आंख उघड़ गई, उसनै सूती उठ के नै पकड़ के चोर की गुद्दी अपणे नीचे दाब ली अर ऊपर बैठ गई उसके। अर सेठ ताईं बोली, जा तावळा रस्सी ल्या। सेठ बेचारा एक बै उस कुण में जा रे, एक बै उस कुण में जाके भाई इंगे नै जा रखे, भाई इंगे नै। वा न्यू बोली, तावळा ल्या। बोल्या, ल्याऊं सूं, डट जा, बोल्या, मेरी चप्पल ना पाई। वो चोर बेचारा कसूता दुख पा रह्या हूँ, बाहर आता दब्या दब्या, बोल्या, भाई चप्पल मेरी ले जा, पर तावळा ल्या। एक बै एक पहलवान का ब्याह हो गया, अर ब्याह होया पाछै ड्यूटी रोटी राटियां की भाई उनकी बहू की लागी, पहले में उसकी माँ दिया करती। इब माँ घालती रोटी तो ऊपर मारती घी रोटियां का तर तांडता। अर इब आगी बहू की ड्यूटी, उसने के करया, पापड़ी में ठोक दिया घी। अर वो उन्ने रोटी उसका आगे सरकाई अर खाण लाग गया। देख्या तो भाई घी तो सै ए ना, ऊपर दिख्या अर तेरा ताज तो टोपा ए ना दिखता। देखती ए माथे में त्योड़ी पड़ गई, बोल्या बस भाई, माँ तो माँ ए हो है। या बात सुन के उसकी बहू ने देख्या, स्यामी बैठी थी कि तेज तो बोल्या ना जा, इशारा करके बताया, नीचे ने देख ले, रोटी की पापड़ी में सै घी। उन्ने देख्या ठा के, ओ हो हो, मौज हो रही। बोल्या ना भाई रे, बहू भी माँ ए हो सै। एक बै एक चोर की गैल पुलिसिये लाग रे, अर चोर आगे अर पुलिस गैल। वो चोर उछलता कूदता, किते बाड़ियां मां के, किते भीतां पर के कूदता, अर एक झाड़ी में जा बड़्या। अर एक ओढ़नी थ्यागी अर वा ओढ़ के नै रुक्के में चुप चाला दुबक गया। अर वो पुलिसिया भी उसकी गैल में गैल, पैड़ में पैड़ मारी उसकै अर जाके नै उड़े जित वो लुक रह्या था, उड़े मारे डंडा। बोल्या, कुण है रे? उन्ने करके नै मुंह, बोल्या, जी मैं तो लुगाई सूं। बोल्या, मूछ जाम री? बोल्या, जी डरती के जाम आई। झंडू शहर में जुराबां की रेहड़ी लाया करता। तो एक दिन सुपना आया उसने, सुपने में उधर एक गाहक जुराब खरीदण आ रह्या। मोल भाव करण लागे तो झंडू बोल्या, 10 रुपये ल्यूंगा। गाहक न्यू बोल्या, ना, मैं तो 9 द्यूंगा। झंडू बोल्या, 10 ल्यूंगा। गाहक न्यू बोल्या, 9 द्यूंगा। इस चक्कर में उसकी आंख उघड़्याई, आंख उघड़ती उन्ने देख्या हाथ में कोई रुपया कोनी, उल्टी आंख मीच के न्यू बोल्या, ल्या तो 9 दे दे। बूढ़ी बस में बैठ ली, बस में बैठ ली तो कंडक्टर ताई बोली, झाज्जर तै चाली रोहतक जाणा था। बीच में कंडक्टर ताई बोली, बेटा, डिगल आओ जब मन्ने बता दिए एक बै। कंडक्टर बोल्या, ताई बता देंगे, कोई बात नहीं। चाली गई। फिर थोड़ी दूर चालती ए बूढ़ी बोली, बेटा, डिगल आओ जब मन्ने बता दिए। बोल्या, ताई बता द्यूंगा। और एक स्टैंड आगे नै क्रॉस करती ए, बोली, ए बेटा। बोल्या, हाँ ताई। बोली, डिगल आओ जब बता दिए। बोल्या, ताई बता द्यूंगा, मैं तन्ने क्यूं सर में दर्द कर रही है? गलती तै इसा सूत बैठ्या, डिगल आले पर सवारी ना थी, बस सीधी लिकड़ गई आगे नै। जा ली करोथे तै आगे जब कंडक्टर का ध्यान आया, ओहो रे वा बूढ़ी तो भाई नास पीट दे, कती खून नै खा जाएगी, घाट निकाल लेगी। ड्राइवर धोरै गया, बोल्या, रामफल? बोल्या, हाँ। बस नै उल्टी मोड़। बस नै उल्टी मोड़ नै बोल्या, उड़ै डिगल उल्टी ले चाल। बस गई मुड़ के डिगल अड्डे पे। बोल्या, ताई उतर ले? कंडक्टर बोल्या। वा बूढ़ी बोली, ना बेटा, डट जा 1 मिनट। अपणे झोले मां तै एक गोली काढ़ी अर पाणी गैल लेके न्यू बोली, बेटा चालण दे इब, डॉक्टर नै न्यू कही थी, या गोली डिगल धोरै ए ले लिए। बदलू एक बै घणा कसूता बीमार हो गया अर वो न्यू ऊपर नै हाथ करता करता बेहोश हो गया। बेहोश होते ए उसका छोरा अपणे भाइयां नै बुला के ल्याया, अक भाइयो तावले चालो, बाबू का बेरा ना के हो गया, ऊपर नै हाथ करे था अर एकदम बेहोश हो गया। उनने देख्या, अक भाई बाबू तो कती नाड़ी छूटती आवै है। वो चारों जणे कट्ठे होके नै डॉक्टर धोरै गए, बोल्या, डॉक्टर साहब, म्हारे बाबू नै जिवा दे, चाहे रुपये कितने लाग जाओ। यो के बेरा हमने कोई धन दौलत की बतावै था, न्यू ऊपर नै हाथ करता करता मर गया। एक बार बुलवा दो डॉक्टर साहब। डॉक्टर बोल्या, भाई रुपये लागेंगे 10,000। एक बार बोलेगा, बोल्या, अरे ये ले 10,000, तू एक बार सुआ ला। सुआ लामते के साथ एकदम तै उठ्या। उठते न्यू बोल्या, अरे निरभागो के कर रहे हो, लालटेन का तेल खंडण लाग रह्या हूँ, जाके नै संभालो। रामकिशन गुणगुणा नाक में बोल्या करता, समझ में कोई कोई बात आया करती उसकी। गाम में एक कोई किसा का रिश्तेदार आ गया और वो रामकिशन तै फेट गया। वो बोल्या, भाई साहब, मन्ने रामफल के घर नै जाणा है। बोल्या, भाई साहब, न्यू सीधा जाओ अर सीधा जाके ओळे हाथ कानी मुड़ लियो, थोड़ी दूर चाल के सोळे हाथ कानी लोह का गेट सै, रामफल का घर है। उन्ने सोची, ठीक था, रहेंगे, स्वाद ले लेने। बोल्या, भाई साहब, किस तरह बताया, ओळे हाथ कानी मुड़ना है? नहीं यार, सीधा जा, सीधा जा लेंगी, थोड़ी दूर जानती ए सोळे हाथ कानी एक भीणी ही गाल है और उसमें ओळे हाथ कानी लोह का गेट सै, रामफल का घर है। बोल्या, यार, समझ में नहीं आई, किस तरह ओळे हाथ कानी, यार, कमाल कर दिया। न्यू बोल्या, सीधा जा, न्यू बोल्या, हाँ। और न्यू बोल्या, थोड़ी ही दूर चालती ए सोळे हाथ कानी एक भीणी ही गाल है और उसमें ओळे हाथ कानी लोह का गेट सै, रामफल का घर है। न्यू बोल्या, यार, समझ में ना आई। जा रे मेरी सासू माँ, इन्ने खंदा दिया। बोल्या, अरे ओ गाल क्यों दे है? बोल्या, या क्यूकर समझ में आई। रामकिशन के पेट में दर्द हो गया एक बार। पेट में दर्द हो गया तो डॉक्टर धोरै गया। डॉक्टर ने देख्या, बोल्या, भाई, तू तो अल्ट्रासाउंड करवा, तेरे तो जब जाण पाटेगी बीमारी के है। रामकिशन गया डॉक्टर धोरै। डॉक्टर बोल्या, भाई, तेरी आंत पाट रही है, पीजीआई रोहतक में जा, उड़ै इलाज होणा है तेरा। वो आया उड़ै, पर्ची बणवाण आली जगह पर खड़्या, उड़ै वो पर्ची बणाणिया बोल्या, हाँ जी, क्या दिक्कत है? बोले, हाँ, नहीं है। उसने सुणी आके, बोले, भाई फलाणे वार्ड में जा। उड़ै गया तो उड़ै वह बोले, अरे के रहा फेर रामकिशन? रामकिशन बोले, यार गया तो था उड़ै, न्यू बोले, उड़ै एक जनानी ही बैठी, न्यू बोले, ऊपर टोप सा ला रही, न्यू बोले, इतनी लंबी बैटनी ल्याई काढ़ इन्नै, न्यू बोले, मैं कुर्सी बैठा दिया। कुर्सी बैठा के ना, न्यू बोले, उन्नै न्यू आँख पाड़ी, आँख पाड़ के बैटनी मैं मारी। मन्नै सोची, या फोड़ आई भाई, मेरी सांस सुनी। फोड़ इन फेर न्यू बोले, दूसरी मारी भाई। मन्नै सोची, आज कती आंधा करेगी। फेर थोड़ी ही दूर जाके उन्नै दो आंगली करी न्यू। बोली, इतनी उंगलियां हैं। मैं बोल्या, तो? फेर उन्नै न्यू बोल्या, और थोड़ी दूर लेगी, न्यू बोली, फेर चार आंगली करी, बोली, इतनी उंगलियां हैं। मैं न्यू बोल्या, चार। वा बोली, आंखें तो तुम्हारी ठीक है। मैं बोल्या, अरे मेरी सासू की आंत पाट रही है। एक बार झगड़ू इलेक्शन में खड़्या हो गया अर उसनै मिल गया साइकिल का निशान, अर वो अपणा प्रचार करण खातर साइकिल पर चढ़ के गाल गाल हांडता। एक दिन एक गाम में गया अर एक बुढ़िया के बारणे जाके उसनै साइकिल डाट दी अर उस ताई के आगे हाथ जोड़ के बोल्या, ताई साइकिल का ध्यान राखिए। ताई नै कम दीखै था, बोली, बेटा देख, अपणी का ध्यान तू ए राखिए, अपणी का ताला लागी जाइए, कदे फेर मन्नै उलाहणा देता हांडै। एक बार गुग्गू शराबी एक दर्जन केले लेकर ना अपणे सुसराड़ डगर गया बहू नै ल्याण। तो उड़ै जाते हैं, फेर उसकी सासू कै उठ्या चोक, दारू पी गया रै निरभाग। न्यू बोली, चाल जा आड़े तै, हम कोन्या घालते। बोल्या, घाल दे। न्यू बोली, नहीं घालते, जा चाल जा आड़े तै। वो भी माड़ा माणस ना था, बारणा आगे बैठ के ना केले खाण लाग गया, अर खांता खांता न्यू बोल्या, ना घालते, न्यू बोल्या, खा ले ना केले। एक बार तीन चोर कट्ठे हो रे अर वो आपस में बतलाण लाग रे, भाई चोरी के पैसां थम के करया रो? एक बोल्या, भाई मैं तो गोल दायरा मांड दिया रू धरती में अर पैसां नै ऊपर नै छाळ दिया रू। जितने पैसे गोल दायरे में पड़े हुए तो भगवान के अर बाहर पड़े हुए मेरे। ठीक भाई। दूसरा चोर बोल्या, भाई मैं तो देख गोल दायरा ना बनाता, मैं तो बनाया रू एक चौरस खाना अर पैसां नै ऊपर नै छाळ दिया रू। इब जो चौरस खाने में पड़े हुए भगवान के अर बाकी बाहर पड़े हुए मेरे। इब तीसरा चोर था, बोल्या, तू भाई? बोल्या, भाई आपां नै ये खाने खुन्ने तो बनाणे आते कोनी, आपां तो जितने भी चोर के ल्यावां ना सारे नै ऊपर नै फेंक दिया करां, भगवान नै जरूरत हो उतने ऊपर राख ले, बाकी सारे मेरे। रळदू अपणे छोरे भुंडू तै बोल्या, जा बेटा, एक पोस्ट कार्ड ल्या। भुंडू बोल्या, बाबू पैसे तो दे, बिना पैसे पोस्ट कार्ड क्यूकर ल्याऊं? रळदू बोल्या, अरे पीस्यां का तो कोए भी ल्या दे, तन्नै मेरा बेटा है ना, तो तन्नै मेरा बेटा जब मानूं जब तू बिना पैसे पोस्ट कार्ड ल्या दे। छोरा डाकखाने आळे ढोल म्हां तै एक लिख्या होड़ा पोस्ट कार्ड काढ ल्याया अर रळदू तै दे दिया। रळदू बोल्या, अरे यो तो लिख्या होड़ा पोस्ट कार्ड है, ईंके पर लिखूंगा कड़े तै? न्यू बोल्या, तन्नै भी बाबू जब मानूं जब तू लिखे होड़े पे भी लिख दे। जग्गू घर का कोए काम नहीं करया करता, सब दिन ताश खेलणे अर बीड़ी पीणी। एक दिन उसका बाबू छोह म्ह आके नै उसके आच्छे मारे, अर वो भी अपणे बाबू तै लड़के नै न्यू बोल्या, जा, मैं फांसी खा के मरूंगा। अर जाके भीतर एक कमरे में भीतरली सांकळ बंद करके नै बड़ गया भीतर। भीतर बड़्या पाछै सारा कुणबा नै देखी, भाई कदे साच्ची खा जा, उड़ै चौगरदे फिर गे, रुक्के मारे, ना खोले किवाड़। 15-20 मिनट पाछै उननै मार्या धक्का अर किवाड़ तोड़ के भीतर बड़े तो शेर का बच्चा बीड़ी पीण लाग रह्या बैठ्या बैठ्या। बोल्या, रै उनका बाबू बोल्या, तन्नै फांसी ना खाई? बोल्या, खांगा, पहले बीड़ी तो पी लेण द्यो। झंडू भाई नहाण धाण का कसूता आळकसी था, अर रोटी खा के कुरला तो शेर नै कदे करया ए कोन्या। स्कूल में घणखरी बै बिना नहाए धोए जाया करता वो। एक दिन उसके मुंह पे एक चावल का दाणा लाग रह्या, अर उसनै देख के मास्टर बोल्या, झंडू, मैं न्यू बता सकूं हूं, तू आज के खा के आया है? झंडू बोल्या, जी आप क्यूकर बता दोगे? न्यू बोल्या, अरे मैं बता दूंगा। बोल्या, तो बता, मैं के खा के आया हूं? बोल्या, भाई तू खा के आया चावल। हाँ, बोल्या, मास्टर जी, चावल तो मैंने परसों खाए थे। एक बै एक जंगलात का अफसर एक गाम में आ गया, अर गाम में आके नै वो गाम के सरपंच नै लेकर भाई जंगल में मुआयना करण डगर गया। उड़ै देख्या तो भाई एक पेड़ के ऊपर सोण लाग रह्या। अफसर बोल्या सरपंच तै, बोल्या, यो आड़ै के करै है भाई? सरपंच बोल्या, यो सत्तू है, बहुत आळकसी आदमी है यो। बोल्या, आळकसी आदमी है तो बोल्या, फिर इस पेड़ पे क्यूकर चढ़्या यो? बोल्या, 6-7 साल पहले की बात सै, गुठली पे सोया था, फिर वो पेड़ जाम्या अर जब तै यो इसके ऊपर है। दो आलकसी एक पेड़ के नीचे पड़े, जामण का पेड़, अर एक सारे जामण पड़ी उनके। वो तो एक दूसरे ताईं न्यू कह बोल्या, "रे यार, कर दे नै उरे नै, गेर दे नै जामण मेरे मुंह में।" दूसरा न्यू बोल्या, "तू गेर दे नै यार, मेरी तो कड़ै हिम्मत सै।" इतनी हाण में एक सारे कै जा था, बोल्या, "भाई साहब।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "जामण ठा के गेर नै मुंह में।" उन्नै ठा के नै गेर दी। वो चालण लाग्या, न्यू बोल्या, "रे ओ पहलवान।" न्यू बोल्या, "हाँ।" बोल्या, "गुठली नै तेरा बाबू काढ के जागा।" एक भाई एक कै एक मेहमान आ गया अर वो कई दिन ताईं रुक गया। शेर का बच्चा उड़ै राशन नै लेण लाग रह्या, गड़ा गड़ दे रोज रोटियां के। वो एक दिन, 6-7 दिन हो लिए, जब एक दिन वो बोल्या, "भाई, ओहो," बोल्या, "भाई, किसे नै ठीक ए कही है," बोल्या, "दाणे दाणे पै लिख्या है खाणे आळे का नाम।" अर वो जिसकै डट रह्या था, वो पहले में तंग हो रह्या था, बोल्या, "भाई, दाणे पै कोनी, तेरा तो बोरी पै लिख राख्या है।" एक बै एक घर में एक चोर बड़ गया। चोर बड़्या तो उन्नै टूम धर राखी एक पैंडी पै, अर उसके सारे एक पर्ची लिख के गेर राखी, बोल्या, "ये तो नकली टूम सै, असली टूम तो हमनै और किते धर राखी है।" आगले दिन वा लुगाई सूती उठ के देखण लागी तो उड़ै टूम तो थी कोनी, एक पर्ची और पाई, अर उस पै लिख राख्या, बोल्या, "हम तो नकली चोर सां, असली चोर तो जेल में।" रळदू रोटी घणी खाया करता। ब्याह होया पाछै वो पहली बार जब अपणी बहू नै ल्याण खात्तर सुसराड़ जाण लाग्या, तो ऊंकी माँ बोली, "बेटा, तू सुसराड़ में देखे पहली बार जा है, अर उड़ै घणी रोटी मत खाइए। अच्छा, अर जै घणी तै घणी खा तो चार खा लिए, अर जै उसतै पाछै भी जी करै तो बस आधी और मांगिए, वा तेरी सासू न्यू कहेगी और ले, तो न्यू कह बस आधी और दे दो।" ठीक सै, डगर गया। उड़ै जाए पाछै वो रोटी खाण लाग गया। चार रोटी खाए पाछै भी उसकी भूख न्यू की न्यू रहगी। उन्नै सोची, और इब मांग नहीं सकता हूँ। कि सासू बोली, "बेटा ले और ले ले।" न्यू बोला, "ना जी ना, बस छक लिया।" बोली, "ना बेटा, आधी तो और ले ले।" बोला, "तो ल्याओ जी, आधी आधी तो चाहे घणी और दे द्यो।" एक बै एक गाम में एक पूंछ आवड़ बाबा आ गया। गाम आळे सारे ऊं धोरै, जिसकै कोई परेशानी होती ऊं धोरै जाते कि महाराज बताओ, के म्हारे महाराज भी चुटकियां में परेशानियां नै हल कर दिया करता। एक दिन नत्थू भी अपणी परेशानी लेके बाबा धोरै गया अर बूझण लाग्या कि महाराज, मेरी लुगाई मन्नै बहुत तंग करै है, ऊंका कोई इलाज बता। ऊंकी या बात सुणकै बाबा बोल्या, "बच्चा, जै इसका इलाज मेरे पै होता तो न्यू बोल्या मैं के बाबा बणता।" एक बै एक बीड़ी पिया करता घणी तगड़ी, चैन स्मोकर। अर एक भाई तै बोल्या, "भाई साहब, माचिस है?" उन्नै काढ के माचिस दे दी। बोल्या, "ल्या तो एक बीड़ी और दे।" भाई एक बै लालू जो है ना, राबड़ी तै सवाल बूझण लाग गया। बोल्या, "बताओ, एक नाव में 66 आदमी बैठा था, नाव पलट गई, कितना आदमी बचा?" राबड़ी बोली, "फिर से पूछो एक बार।" "अरे, ये सीधा सा सवाल है, एक नाव में 66 आदमी बैठा था, नाव पलट गई, बताओ कितना बचा?" राबड़ी नै घणी हाण सोच के बोली, "99 आदमी बचा।" "अरे, ऐसे कैसे बचा 99?" "अरे, बचा क्यों नहीं, देखो ना, ऐसे 66 है, इसको ऐसे पलट देंगे तो 99 बचा के नहीं?" मास्टर नै हिंदी आळे नै सवाल बूझ्या बाळकां धोरै, "भाई बच्चों, बताओ, लड़की में छोटी ई की मात्रा आवैगी कि बड्डी ई की?" दो तीनां तै बूझी, गलत सलत बताई। एक रळदू बैठ्या गैल नै बोल्या, "हाँ बेटे, तू बता।" बोल्या, "जी, लड़की छोटी हो तो छोटी ई की, बड्डी हो तो बड्डी ई की।" एक बै लालू एयरपोर्ट पर तै जाण लाग रह्या अर उड़ै वो चेकिंग आळे खड़े थे अर उड़ै भीड़ आच्छी लाग री अर लालू ज्यों ही बड़ण लाग गया तो वो उड़ै एयरपोर्ट पर जिसकी ड्यूटी थी वो बोल्या, "वेट प्लीज।" लालू बोल्या, "65 केजी," अर कह के आगे नै हो लिया। एक बै लालू भाई बिल क्लिंटन धोरै अंग्रेजी सीखण खंदा दिया। अक क्लिंटन साहब, म्हारे इस लीडर नै अंग्रेजी सिखा द्यो। खंदा दिया। एक महीने एक पाछै फोन करया राबड़ी नै, बिल क्लिंटन धोरै। "हाँ जी, लालू जी ने सीखी कुछ इंग्लिश?" इंगे नै बिल क्लिंटन बोल्या, "नहीं, ये ससुर का नाती नहीं सीख सकता है।" सत्ते नै एक दिन सारी रात गाड्डी चलाई, अर सारी रात गाड्डी चला के बेचारे के थकान सी होगी, तो तड़काऊ सी उसनै गाड्डी साइड में ला के रोड कर अपणे सो गया। तो थोड़ी हाण पाछै वो तड़कै घूमणिये फैणिये माणस आए, तो एक नारायण की नै शीशे कै मारी आंगली। बोल्या, भाई साहब। सत्ते उठ्या, बोल्या, हाँ। बोल्या, के टेम होया है? बोल्या, भाई, 5 बज गए। अच्छा, वो चाल पड़्या। सत्ते फेर सो गया। थोड़ी हाण पाछे एक और आया कूदता आस्ता, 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 आस्ता। आण कै नै फेर शीशे कै मारी आंगली। बोल्या, भाई साहब। सत्ते उठ्या, बोल्या, हाँ। बोल्या, के टेम हो गया? बोल्या, भाई, 5:30 बजे। फेर सो गया बेचारा। फेर न्यू करया उन्नै कि ये तो तन्नै सोणे ना दी। उन्नै एक पर्ची पे लिखी कि मन्नै टाइम का नहीं बेरा, अर शीशे पर टांग दी। थोड़ी हाण पाछे एक और आया भाज्या भाज्या, अर आण की नै मारी शीशे कै आंगली, न्यू बोल्या, भाई साहब, भाई साहब। सत्ते उठ्या आंख मसलता, बोल्या, हाँ। बोल्या, 7 बज गए। एक बै एक पढ़्या लिख्या माणस घूमण खातर राजस्थान कानी चल्या गया। उड़ै जाकै उन्नै सोची, चल यार, डाढ़ी बणवा ले। एक नाई की दुकान में गया, चल भाई, बोल्या, डाढ़ी बणा। वो बैठा दिया नाई नै भाई, बुरश पै थूक के नै उसकी डाढ़ी बणाणी शुरू कर दी। यो देखते बोल्या, ओ भाई, के फंडा, यो के कर रहा है, थूक क्यूँ लाण लाग रहा कदे? नाई बोल्या, यार कमाल है भाई साहब, बाबूजी आप तो पढ़े लिखे आदमी लागो हो, ज्यां तै मन्नै बुरश पै थूक्या, ना तो हम आगले के मुंह पै थूक के साबण रगड़्या रहा। ड्राइंग का मास्टर क्लास में बालकां ताईं छपवाण लाग रहा किमे किमे। फेर बोल्या, भाई बालको, थम न्यू करो, एक आम का चित्र छापो। बालक लाग गे छापण कै। एक खागड़ बैठ्या गैल नै कती चुप चाला, काखां म्ह हाथ दे। मास्टर नै देख्या, 5-10 मिनट बाद उन सोची, बे घणा तेज पड़्या, बखत तै छाप गया के बेरा। गया गैल नै जाके बोल्या, हाँ, छाप लिया? बोल्या, ना जी। बोल्या, तो फेर क्यूँ ठाली क्यूँ बैठ्या, छापता क्यूँ नहीं? कुछ ना जी। बोल्या, मैं तो न्यू बूझूं था, आम चूसे ओड़ छापणा के साबत है? मास्टर नै बालकां धोरै सवाल बूझ्या, बोल्या, भाई बच्चों। बोल्या, हाँ जी। बोल्या, बताओ, खजूर के पेड़ सबसे ज्यादा कहाँ पाए जाते हैं? एक नै हाथ ठाया, बोल्या, मैं बताऊंगा जी। बोल्या, शाबाश, बता। बोल्या, जी, डालडा घी के डब्बे पै। एक फौजी नै बस ले ली, रिटायरमेंट होया पाछै आण के नै रुपया धेले का ब्योंत ठीक था, बस ले ली अर एक ड्राइवर छोड़ दिया। पर उन्नै एक बात सुण राखी थी, बोल्या, भाई, अपणी गाड़ी पै चौकस रहिए, ड्राइवर है नी, ये चीज बहुत बदल दी गाड़ियां की। उनकै वा बात पक्की पट बैठ रही। ड्राइवर कै सहारा आली सीट पै आगै बैठ्या रहे। आगै बैठ्या, शुरू आले दिन वो ड्राइवर चढ़्या गाड़ी पै अर वो चालण लाग ग्या। उन्नै वो लाया हाथ गेर लीवर कै, डट भाई। बोल्या, के करै है? बोल्या, गेर बदलूं हूँ। बोल्या, मैं न्यूए बैठ्या था, मन्नै जाण थी तू किमे न किमे जरूर बदलेगा। एक बै एक सेठ की दुकान में एक मूसटी बड्डा उधमस तार री। कदे घी की थैली नै काट ज्या, कदे बूरा की बोरी में मुंह दे ज्या, कदे क्याहें में अर कदे क्याहें में, सेठ घणा तंग हो रह्या। अर वा थ्याई नहीं। एक दिन इसा सूत बैठ्या के लाला जी उड़ै गद्दी पै बैठ्या अर मूसटी नै लिकड़ण दे। मूसटी लिकड़ती ए लाला जी नै धैड़ पकड़ी वा। अर पकड़ के नै उसका मुंह अर उन्नै पकड़ के गद्दी के सहारै फर्श पै उन्नै बोल्या, ए, मेरे सुसड़े के, ऊत की ऊत घी नै खागी, ऊत की ऊत बूरा में मुंह देगी, हैं? अर तू म्हारे सारे सौदे का मठ करगी। अर उन्नै अच्छी बचूर दी वा दो तीन बार, बेचारी मरगी। ए, बोल्या, ऊत की ऊत इब ना बोलती। हैं? इका तो जी लिकड़ ग्या दिखै, वो ऊत की ऊत बोल्या, उलाहणे उलाहणे मर ली। एक सुसराड़ जा रह्या, सुसराड़ जा रह्या तो भाई बटेऊआं की तो बूरा अर खांड अर ये घी घ्या तो चाल्या करै जणो। आजकाल भी रिवाज सी रह रह्या, किमे पहलड़े बख्तां में घणा जोर था। तो वो उड़ै गया तो इसा सूत बैठ्या कि भाई बूरा ना पाई। तो उसकी सासू नै के करया, और तो सौदा सारा भाई, साग सब्जी जो बणा राख्या था, किमे दूध दाध जिसा भी सौदा था, वो सारा दे दिया। अर वो बूरा आली कटोरी में एक 10 का नोट धर दिया, अर सरका दी रोटी आगे नै, ले बेटा जीम ले। इब वो खाण लाग ग्या, तो देख्या और तो कटोरियां में किसे में साग सै, किसे में और किमे दाल दूल बणा के धर राखी, वो एक में 10 का नोट कटोरी में खाली में। बोल्या, यो के बाणा है? बोली, बेटा, बूरा ना थी, उसके नाम का यो 10 का नोट है। बोल्या, ठीक, ठीक, चलो कोई बात नहीं। और रोटी राटी खा के उठण लाग ग्या, तो वो 10 का गोज में घाल गी अर 2 रुपये खुले गेर दिए कटोरी में। उनकी सासू बोली, बेटा, यो के? बोल्या, इतनी झूठी छोड़ दी मन्नै। एक डॉक्टर धोरै एक शराबी भाज्या आवै, जिसा भी हालात था उसका, उठता पड़ता अर सांस में सांस, अर डॉक्टर की दुकान में हाफड़ सी मार के बड़्या, "डॉक्टर साहब।" बोले, "हाँ भाई, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, कैसे सांस चढ़ रहे हैं तेरे?" बोले, "जी, मन्नै न्यू सुनी है आप दारू छुटवाओ हो।" बोले, "हाँ भाई, बिल्कुल छुटवाते हैं। हाँ, बताओ फिर क्या बात है?" बोले, "बात के है जी, थाणे आळां नै चार पेटी पकड़ राखी, चालो छुटवाओ।" एक शराबी गाळ म्ह कै आण लाग रह्या झूमता, के बै इस भीत कै लागै, के बै उस भीत कै लागै। थोड़ी दूर चाल्या तो गाळ बणाण लाग रह्या, मिस्त्री लाग रह्या। बोले, "कुण सा है रे?" बोले, "के बात भाई?" बोले, "के करो हो आड़ै?" बोले, "गाळ बणावां हां।" बोले, "बाकी या बात तो ठीक है, बाकी भाई राह में गलत लाग रहे हो।" एक छोरा एक बाणिए धोरै गया, बोल्या, "सेठ, बूरा सै?" बोल्या, "ना भाई, बूरा तो कोन्या।" बोल्या, "आलू?" बोल्या, "आलू तो आज मंडी में जाणे ना पाया।" "टमाटर दे दे।" बोल्या, "भाई, टमाटरां का तो भाव तेज सै, मैं ल्यांदा ए कोन्या।" बोल्या, "तो ताला सै?" बोल्या, "हाँ, ताला सै।" बोल्या, "तो फेर ला दे दुकान कै, ढील के सै?" एक बार भाई एक्सप्रेस गाड़ी जाण लाग री, बस दिल्ली चंडीगढ़ आळी। अर भाई बीच में उननै देख्या एक बुढ़िया एक बाळक नै गोदी में ले री, भाजी आण लाग री, "रे डाटियो रे, रे डाटियो रे।" कंडक्टर नै देख्या, भाई बुढ़ी तो घणी तंग हो री है, आड्डे खुड्डी भाज री बेचारी खेतां म्ह कै। अर बोली, "रे डाटियो।" इब गाड़ी थी तो एक्सप्रेस पर, उसनै बेचारी नै दया आगी बुढ़िया पै। वो ड्राइवर ताईं बोल्या, "रे डाट गाड़ी।" बोल्या, "देख बुढ़िया के दुखी हो री बेचारी, देखिए, डाट, डाट।" बोल्या, "रे रहण दे।" बोल्या, "ना भाई डाट, देखिए बेचारी गोदी में बाळक ले री है तो भाई कति तंग पा री है, डाट।" भाई डाट दी ड्राइवर नै। बुढ़िया आ ली धोरै सी, आण की नै वो कंडक्टर बोल्या, "ताई सट दे चढ़्या, गाड़ी रुकण की नी थी, तेरे नाम की रोक दी।" बोली, "रे बेटा, मन्नै तो कित ना चढ़णा, एक बदे यो मेरा पोता रोवै सै, इसकी पों पों बजा दे बेटा।" एक बै एक लाला जी एक तेथण में बैठ लिया, थ्री व्हीलर में बैठ लिया, तो एक को ट्रक आळा सारे कै लिकड़ता फट पेड़ मार गया और वा बड्ड्या में जा पड़ी रोड तै तळै। भाई दो तीन सवारियां के सिर फूट गए, एक दोयां के हाथ टूट गए। अर भाई भगवान की करणी लाला जी के कित्ते भी ना लागी। पर मेरा बट्टा रोण तै नहीं डटे, "आए मर गया, आए मर गया, चोट लागी सै, बणी सै चोट शरीर में किते न किते। हाँ देखो, देखो।" रोळा सब तै घणा। इब जो फूट रहे थे, वो तो किसे ढाळ करे, ठा ठू के क्याहें में घाले, पर रोळा बाणिया सब तै घणा मचा रह्या। उन धोरै गए, उननै देख्या दाब चीथ की नै, भाई खून खान तो किते दिखता कोन्या नै। बोले, ऊं भींच भ्याच के देखी पिंडी गोड्डे। हाँ, बोल्या, "सेठ जी, कित्ते भी ना लाग री।" हाँ, बोल्या, "लागी पाओगी भाई, ध्यान तै देखो, चोट तो बणी सै ना शरीर में, इतनी ऊंचे तै पड़्या सूं मैं यार, पावेगी चोट, अर दर्द सै शरीर में, मानो।" उननै फेर देख्या, बोल्या, "सेठ, कित्ते कोनी।" बोल्या, "ना बणे बात, डॉक्टर कै ले चलो, ना बणे।" उननै घाल घूल के नै भाई ले गए। डॉक्टर नै बेचारे नै जाके नै वो एक और रुपया टेक के देख्या, अर जगह जगह वो ला के देख्या। तब बोल्या, "सेठ जी, तेरै कोई चोट नहीं आ री, कुछ भी नहीं लाग रहा तेरै।" बोल्या, "भाई डॉक्टर फेर देख, देखे चोट पावेगी, पक्की पावेगी, मान्नै चाहे मत ना मान्नै, पावेगी चोट।" बोल्या डॉक्टर, बोल्या, "तेरै कित्ते चोट नहीं लाग री है सेठ जी, तेरै सदमा लाग रहा है।" बोल्या, "भाई सदमा कोई ना, अर चोट नहीं लाग री तो एक दो दिन के भीतर भीतर फेर लागेगी।" बोल्या, "फेर की तन्नै के बेरा भाई, बूझा पाड़ै सेठ तू?" बोल्या, "ना।" बोल्या, "तो?" बोल्या, "वो ट्रक पै लिख राखी थी।" बोल्या, "फेर मिलेंगे।" एक बार तीन चोर कट्ठे हो रे, अर वो आपस में बतलाण लाग रे, "भाई, चोरी के पैसां थम के करया करो?" एक बोल्या, "भाई, मैं तो गोल दायरा मांड दिया करूं धरती में, अर पैसां नै ऊपर नै छाळ दिया करूं। जितने पैसे गोल दायरे में पड़े वे तो भगवान के, अर बाहर पड़े वे मेरे।" ठीक भाई। दूसरा चोर बोल्या, "भाई, मैं तो देख गोल दायरा ना बणाता, मैं तो बणाया करूं एक चौरस खाना, अर पैसां नै ऊपर नै छाळ दिया करूं। इब जो चौरस खाने में पड़े वे भगवान के, अर बाकी बाहर पड़े वे मेरे।" इब तीसरा चोर था, बोल्या, "तू भाई?" बोल्या, "भाई, आपां नै ये खाने खुन्ने तो बणाणे आते कोनी, आपां तो जितने भी चोर के ल्यावां ना, सारे नै ऊपर नै फेंक दिया करां, भगवान नै जरूरत हो उतने ऊपर राख ले, बाकी सारे मेरे।" एक बै एक जंगलात का अफसर एक गाम में आ गया, अर गाम में आके नै वो गाम के सरपंच नै लेकर भाई जंगल में मुआयना करण डगर गया। उड़ै देख्या तो भाई एक पेड़ के ऊपर सोण लाग रह्या। अफसर बोल्या सरपंच तै, बोल्या, "यो आड़ै के करै है भाई?" सरपंच बोल्या, "यो सत्तू है, बहुत आलकसी आदमी है यो।" बोल्या, "आलकसी आदमी है तो," बोल्या, "फिर इस पेड़ पै क्यूकर चढ़्या यो?" बोल्या, "6-7 साल पहले की बात सै, गुठली पै सोया था, फिर वो पेड़ जाम्या अर जब तै यो इसके ऊपर है।" दो आलकसी एक पेड़ के नीचे पड़े, जामण का पेड़, अर एक सारै जामण पड़ी उनके, वो तो एक दूसरे ताहीं न्यू कह बोल्या, "अरे यार, कर दे नै उरे नै, गेर दे नै जामण मेरे मुंह में।" दूसरा न्यू बोल्या, "तू गेर दे नै यार, मेरी तो कड़ै हिम्मत सै।" इतनी हाण में एक सारे कै जा था, बोल्या, "भाई साहब।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "जामण ठा के गेर नै मुंह में।" उन्नै ठा के नै गेर दी। वो चालण लाग्या, न्यू बोल्या, "अरे ओ पहलवान।" न्यू बोल्या, "हाँ।" बोल्या, "गुठली नै तेरा बाबू काढ के जागा।" एक बै एक बीड़ी पिया र था घणी तगड़ी, चैन स्मोकर। अर एक भाई तै बोल्या, "भाई साहब, माचिस है?" उन्नै काढ के माचिस दे दी। बोल्या, "ल्या तो एक बीड़ी और दे।" एक बै भाई एक्सप्रेस गाड़ी जाण लाग री, बस दिल्ली चंडीगढ़ आली। अर भाई बीच में उनने देख्या एक बुढ़िया एक बाळक नै गोदी में ले री, भाजी आण लाग री, "रे डाटियो रे, रे डाटियो रे।" कंडक्टर नै देख्या, भाई बुढ़ी तो घणी तंग हो री है, आड्डे खुड्डी भाज री बेचारी खेतां मां कै। अर बोली, "रे डाटियो।" इब गाड़ी थी तो एक्सप्रेस पर उसनै बेचारे नै दया आगी बुढ़िया पै। वो ड्राइवर ताहीं बोल्या, "रे डाट गाड़ी।" बोल्या, "देख बुढ़िया के दुखी हो री बेचारी, देखिए, डाट, डाट।" बोल्या, "रे रहण दे।" बोल्या, "ना भाई डाट, देखिए बेचारी गोदी में बाळक ले री है तो भाई कति तंग पा री है, डाट।" भाई डाट दी ड्राइवर नै। बुढ़िया आ ली धोरै सी, आण की नै वो कंडक्टर बोल्या, "ताई सट दे चढ़्या, गाड़ी रुकण की नी थी, तेरे नाम की रोक दी।" बोली, "रे बेटा, मन्नै तो कित्तै ना चढ़णा, एक बै दे यो मेरा पोता रोवै सै, इसकी पों पों बजा दे बेटा।" एक बै तीन चोर कट्ठे हो रे, अर वो आपस में बतलाण लाग रे, "भाई चोरी के पैसां थम के करया रो?" एक बोल्या, "भाई मैं तो गोल दायरा मांड दिया रू धरती में, अर पैसां नै ऊपर नै छाळ दिया रू। जितने पैसे गोल दायरे में पड़े वे तो भगवान के, अर बाहर पड़े वे मेरे।" ठीक भाई। दूसरा चोर बोल्या, "भाई मैं तो देख गोल दायरा ना बणाता, मैं तो बणाया रू एक चौरस खाना, अर पैसां नै ऊपर नै छाळ दिया रू। इब जो चौरस खाने में पड़े वे भगवान के, अर बाकी बाहर पड़े वे मेरे।" इब तीसरा चोर था, बोल्या, "तू भाई?" बोल्या, "भाई आपां नै ये खाने खुन्ने तो बणाणे आते कोनी, आपां तो जितने भी चोर के ल्यावां उन सारे नै ऊपर नै फेंक दिया करां, भगवान नै जरूरत हो उतने ऊपर राख ले, बाकी सारे मेरे।" एक बै एक जंगलात का अफसर एक गाम में आ गया, अर गाम में आके नै वो गाम के सरपंच नै लेकर भाई जंगल में मुआयना करण डगर गया। उड़ै देख्या तो भाई एक पेड़ के ऊपर सोण लाग रह्या। अफसर बोल्या सरपंच तै, बोल्या, "यो आड़ै के करै है भाई?" सरपंच बोल्या, "यो सत्तू है, बहुत आलकसी आदमी है यो।" बोल्या, "आलकसी आदमी है तो," बोल्या, "फिर इस पेड़ पै क्यूकर चढ़्या यो?" बोल्या, "6-7 साल पहले की बात सै, गुठली पै सोया था, फिर वो पेड़ जाम्या अर जब तै यो इसके ऊपर है।" दो आलकसी एक पेड़ के नीचे पड़े, जामण का पेड़, अर एक सारै जामण पड़ी उनके। वो तो एक दूसरे ताहीं न्यू कह बोल्या, "अरे यार, कर दे नै उरे नै, गेर दे नै जामण मेरे मुंह में।" दूसरा न्यू बोल्या, "तू गेर दे नै यार, मेरी तो कड़ै हिम्मत सै।" इतनी हाण में एक सारे कै जा था, बोल्या, "भाई साहब।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "जामण ठा के गेर नै मुंह में।" उन्नै ठा के नै गेर दी। वो चालण लाग्या, न्यू बोल्या, "अरे ओ पहलवान।" न्यू बोल्या, "हाँ।" बोल्या, "गुठली नै तेरा बाबू काढ के जागा।" एक बै एक बीड़ी पिया र था घणी तगड़ी, चैन स्मोकर। अर एक भाई तै बोल्या, "भाई साहब, माचिस है?" उन्नै काढ के माचिस दे दी। बोल्या, "ल्या तो एक बीड़ी और दे।" एक बै भाई एक्सप्रेस गाड़ी जाण लाग री, बस दिल्ली चंडीगढ़ आली। अर भाई बीच में उनने देख्या एक बुढ़िया एक बाळक नै गोदी में ले री, भाजी आण लाग री, "रे डाटियो रे, रे डाटियो रे।" कंडक्टर नै देख्या, भाई बुढ़ी तो घणी तंग हो री है, आड्डे खुड्डी भाज री बेचारी खेतां मां कै। अर बोली, "रे डाटियो।" इब गाड़ी थी तो एक्सप्रेस पर उसनै बेचारे नै दया आगी बुढ़िया पै। वो ड्राइवर ताहीं बोल्या, "रे डाट गाड़ी।" बोल्या, "देख बुढ़िया के दुखी हो री बेचारी, देखिए, डाट, डाट।" बोल्या, "रे रहण दे।" बोल्या, "ना भाई डाट, देखिए बेचारी गोदी में बाळक ले री है तो भाई कति तंग पा री है, डाट।" भाई डाट दी ड्राइवर नै। बुढ़िया आ ली धोरै सी, आण की नै वो कंडक्टर बोल्या, "ताई सट दे चढ़्या, गाड़ी रुकण की नी थी, तेरे नाम की रोक दी।" बोली, "रे बेटा, मन्नै तो कित्तै ना चढ़णा, एक बै दे यो मेरा पोता रोवै सै, इसकी पों पों बजा दे बेटा।" बदलू एक बै घणा कसूता बीमार हो गया, our वो न्यू ऊपर नै हाथ करता करता बेहोश हो गया। बेहोश होते ही उसका छोरा अपणे भाइयां नै बुला के ल्याया, अक भाइयो तावळे चालो, बाबू का बेरा ना के हो गया, ऊपर नै हाथ करै था अर एकदम बेहोश हो गया। उनने देख्या, अक भाई बाबू तो कति नाड़ी छूटती आवै है। वो चारों जणे कट्ठे होके नै डॉक्टर धोरै गए, बोल्या, "डॉक्टर साहब, म्हारे बाबू नै जिवा दे, चाहे रपिये कितने लाग जाओ।" यो के बेरा हमने कोई धन दौलत की बतावै था, न्यू ऊपर नै हाथ करता करता मर गया। एक बार बुलवा दो डॉक्टर साहब। डॉक्टर बोल्या, भाई रुपये लागेंगे 10,000। एक बार बोलेगा, बोल्या, अरे ये ले 10,000, तू एक बार सुआ ला। सुआ लामते के साथ एकदम तै उठ्या। उठते न्यू बोल्या, अरे निरभागो के कर रहे हो, लालटन का तेल खंडण लाग रहा हूँ, जाके नै संभालो। मास्टर नै हिंदी आले नै सवाल बूझ्या बालकां धोरै, भाई बच्चों बताओ, लड़की में छोटी ई की मात्रा आओगी कि बड्डी ई की? दो तीनां तै बूझी, गलत सलत बताई। एक रलदू बैठ्या गैल नै, बोल्या, हाँ बेटे तू बता। बोल्या, जी लड़की छोटी हो तो छोटी ई की, बड्डी हो तो बड्डी ई की। एक बार गुग्गू शराबी एक दर्जन केले लेकर ना अपणे सुसराड़ डगर गया बहू नै ल्याण। तो उड़ै जाते हैं, फेर उसकी सासू का उठ्या चोक, दारू पी के आ रह्या निरभाग। न्यू बोली, चाल जा आड़े तै, हम कोन्या घालते। बोल्या, घाल दे। न्यू बोली, नहीं घालते, जा चाल जा आड़े तै। वो भी माड़ा माणस ना था, बारणा आगे बैठ के नै केले खाण लाग गया, अर खांता खांता न्यू बोल्या, ना घालते? न्यू बोल्या, खा ले ना केले। जग्गू घर का कोई काम नहीं करया करता, सब दिन ताश खेलणे अर बीड़ी पीणी। एक दिन उसका बाबू छो में आके नै उसके आच्छे मारे, अर वो भी अपणे बाबू तै लड़के नै न्यू बोल्या, जा, मैं फांसी खा के मरूंगा। अर जाके भीतर एक कमरे में भीतरली सांकळ बंद करके नै बड़ गया भीतर। भीतर बड़्या पाछै सारा कुणबा नै देखी, भाई कदे साच्ची खा जा, उड़ै चौगरदे कै फिर गे, रुक्के मारे, ना खोले किवाड़। 15-20 मिनट पाछै उननै मार्या धक्का अर किवाड़ तोड़ के भीतर बड़े तो शेर का बच्चा बीड़ी पीण लाग रह्या बैठ्या बैठ्या। बोल्या, रै उनका बाबू बोल्या, तन्नै फांसी ना खाई? बोल्या, खांगा, पहले बीड़ी तो पी लेण द्यो। रलदू अपणे छोरे भुंडू तै बोल्या, जा बेटा, एक पोस्ट कार्ड ल्या। भुंडू बोल्या, बाबू, पैसे तो दे, बिना पैसे पोस्ट कार्ड क्यूकर ल्याऊं? रलदू बोल्या, अरे पीस्यां का तो कोए भी ल्या दे, तन्नै मेरा बेटा है ना, तो तन्नै मेरा बेटा जब मानूं जब तू बिना पैसे पोस्ट कार्ड ल्या दे। छोरा डाकखाने आले ढोल म्हां तै एक लिख्या होड़ा पोस्ट कार्ड काढ ल्याया अर रलदू तै दे दिया। रलदू बोल्या, अरे यो तो लिख्या होड़ा पोस्ट कार्ड है, ईंके पर लिखूंगा कड़े तै? न्यू बोल्या, तन्नै भी बाबू जब मानूं जब तू लिखे होड़े पे भी लिख दे। भाई, एक गाम में एक छोरा रोज म्हैस प्याण जा जोहड़ पे, अर उस जोहड़ पे बैठता एक बाबा जी धूणा ला रह्या था। अर वो उस छोरे नै रोज कह, बोल्या, अरे बच्चा। बोल्या, हाँ महाराज। बोल्या, अरे तेरी माँ नै कह मेरा न्योता दे। बोल्या, ठीक सै महाराज, कहूँगा। वो घर नै आके नै उसकी माँ नै कह दे। बात या है, रोज छोरा जा, रोज महाराज उसनै कह, बोल्या, अरे कही तन्नै तेरी माँ ताईं न्योते की? छोरा घर नै आण के बतावै। उसकी माँ नै उनके बाबू आगे जिक्र कर दिया, बोल्या, न्यू न्यू बात है, छोरे गैल पड़ रह्या महाराज, रोज न्यू कह, तेरी माँ नै न्योता दे, तेरी माँ नै न्योता दे, कहिए। बोल्या, ठीक। वो न्यू बोल्या, ठीक सै, तो तू न्यू कर, उन्नै तड़कै बुला ले। छोरे का बाबू बोल्या, उसका प्रबंध बांधांगे। अर वो सही मौके पै आ ले, जब उन्नै न्यू बता दिए, न्यू के घर आले नहीं जाणे हैं, वो आ जाण तो थोड़ा बच के रहिए। बोल्या, ठीक सै। अर कह दे छोरे नै, बोल्या, आज कह देगा तड़कै महाराज तेरा न्योता है। छोरा सांझ के गया म्हैस प्याण, महाराज उड़ै बैठ्या, बोल्या, बच्चा, तेरी माँ नै कह न्योता दे। बोल्या, महाराज, कह दी मेरी माँ नै। छोरा बोल्या, बोल्या, तड़कै तेरा पक्का न्योता है खीर हलवे का। ओहो, जीमता रह बच्चा। महाराज हो गया खुश, भाई बड़ा सूत बैठ्या। अगले दिन वो महाराज आण पूंच्या टेम सिर। आ लिया तो वा उसकी माँ बोली छोरे की, बोली, महाराज देखे, बात इसी सै, न्योता तो तेरा सै, पर माड़ा हमारे बालकां बाबू छोला आदमी है, अर उस तै लुकमा द्यूं सूं, माड़ा बच के रहिए, वो आ जाण तो अपणे किमे न किमे दाएं बाएं हो जिए, ना दोनुआं चोट करेगा। ओहो, चिंता मत करे माई की बेटी, हम देख ल्यांगे, हमने बड़े बड़े टेम देखे हैं, हमने बड़े बड़े कष्ट सहे, हम आप देख ल्यांगे। बोल्या, ल्यो महाराज, उनकै घाल दी खीर। इब उनकै तो खीर घाली थी, आगे नै सरकाई थी, ध्यान में वो बालकां बाबू खखार गया बारणे तै। हाँ, बोल्या, महाराज, वो आ गया, इब के करां? हाँ, बोल्या, माई की बेटी, मुझे बता, मैं क्या करूँ? हाँ, बोल्या, तो महाराज न्यू कर, देखे, मेरी घाघरी पड़ी है, या चुंदड़ी पड़ी है, देखे, तू चाकी कै लाग जाइए, गेहूं धरे हैं, आड़ै पैंडा छूट सकै, तेरा ना कोई राह नहीं है। है नी, बोल्या, ल्या माई की बेटी। अर भाई महाराज उड़ै ला दिया, गरड़, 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 गरड़। महाराज नै तो भाई न्यू धूमा ठा दिया उड़ै, कती मैदा काढ़ी। इतनी हाण वो भीतर आ गया, खखार के बोल्या, अरे यो कुण लाग रही है भाई चाकी? बोल्या, ओ, या तो वा प्रेम अपणे बबलू की माँ है। अच्छा, अच्छा, भाई बड़ी तेज चाकी चला रही है। कोई ना, ले ल्याओ खाणा, ले ल्याओ रोटी राटी घालो, खावांगे रोटी। घाल दी रे भाई महाराज नै इंगे नै वो गेहूं का मैदा बणा के गेर दिया अर वो आपणे खा के राशन नै वो तो डिग्या अर महाराज नै तो काकर काट दी सीधा जोहड़ के ऊपर। आगले दिन वो छोरा फेर म्हैस प्याण गया, बोल्या, महाराज, भाई वो मेरी मातरा न्योता की कह थी। महाराज बोल्या, रे राक्षसो, काल जो चून पीस्या था उन्हें से तावले खा गे रात रात में। एक बार नत्थू अर फत्तू डॉक्टर गैल बतलाण लाग रे। बात बातां में जब उन्नै जिक्र करया, बोल्या, भाई जब मेरी बहू के पेट में बाळक था, तो मन्नै उस ताईं जुड़वा बहनें किताब पढ़ण ताईं दी थी। न्यू बोल्या, उसकै दो छोरी हुई। बोल्या, अच्छा। फेर फत्तू बोल्या, भाई, मन्नै भी या न्यूए कर दी थी एक बार। न्यू बोल्या, मन्नै दे दी थी दो जवान, एक नावल था वो दे दिया। न्यू बोल्या, मेरी बहू कै दो जोड़ले छोरे होए। वो नत्थू बैठ्या था, उन्नै खड़्या होके उड़ै तै काकर काट दी। वो बोल्या, अरे तू क्यूँ भाज लिया? बोल्या, भाई मैं गलती तै अली बाबा 40 चोर दे के आ रह्या हूँ, कदे कबाड़ा रूप ज्या। एक बूढ़ा जाण लाग रह्या अर गाळ में एक अच्छा कोई 10-12 फुट डूंगा खड्डा अर भाई उसकै चौगरदू माणस झुमण रे। बोल्या, भाई के हो गया, के हो गया? देख्या तो उस म्ह एक कुत्ता पड़्या। अर भाई लोग आपस में बतलाण लाग रे, भाई यो तो मरेगा, लिकड़्या ना जा कुत्ते तै। एक बोल्या, यो तो कत्ती मरे, मरे, मेरा मामा कदी इसतै भी कम खड्डा था, उस म्ह पड़ गया था, ना लिकड़्या गा कुत्ता, मर ए गया, मरणा ही मर गया, पर लिकड़्या ना गया। न्यू बोल्या, भाई मर ए गया तो। अर वो बूढ़ा नै सोची, देखां के सौदा, तो उन्नै देखण लाग गया, अर भाई वो दैड़ मारी डाक इतनी हाण में, भाई मारती हैं भाई, उन्नै वो कुत्ता काढ के नै बारणे नै पकड़ा दिया। वो लाग्गे सारे, बोल्या, भाई ताऊ आंडी छोरा हर। न्यू बोल्या, भाई ताऊ के ही तो चीज कोनी भाई, देख ले कति माड़ा दिलावर माणस नी है, कुत्ता काढ के छोड़्या देख ले। अर वो करके नै फेर ताऊ भी बारणे नै काढ्या, अर वो जय जयकार लाग रे करण की। ताऊ बाहर आण के बोल्या, न्यू बताओ धक्का कुण से नै मार्या था? स्कूल में बाल सभा चाल री अर बाळकां धोरै सुणन लाग रे मास्टर, भाई कोई कविता सुणाओ, कोई चुटकुला सुणाओ। एक छोरा खड़्या करया, मास्टर बोल्या, हाँ बेटे, तुम क्या सुनाओगे? बोल्या, जी मैं है ना एक चुटकुला सुनाऊंगा। बोल्या, शाबाश, सुनाओ। बोल्या, एक बै है ना जी, एक छोरा है ना जंगले में बैठा बैठा केले खाण लाग रहा था, हैं, अर उड़ै है ना फेर एक बंदर आ गया, अर उस बंदर नै है ना उनकै झूरखा मार्या, अर फेर उसकी केला खोस ली। दूसरा सुनाऊं जी? एक सेठ के घर नै एक बार चोर बड़ गया, अर सेठाणी आच्छी बाहर थी। सेठाणी की आंख उघड़ गई, उसनै सूती उठ के नै पकड़ के उस चोर की गुद्दी अर आपणे नीचे दाब लिया अर ऊपर बैठ गई उसके। अर सेठ ताईं बोली, जा तावळा रस्सी ल्या। सेठ बेचारा एक बै उस कुण में जा रे, एक बै उस कुण में जाके भाई इंगे नै जा रखे, भाई इंगे नै। वा न्यू बोली, तावळा ल्या। बोल्या, ल्याऊं सूं, डट जा, बोल्या, मेरी चप्पल ना पाई। वो चोर बेचारा कसूता दुख पा रह्या हूँ, बाहर तळै दब्या दब्या, बोल्या, भाई चप्पल मेरी ले जा, पर तावळा ल्या। एक छोरा बस अड्डे पे खड़्या, अर एक बूढ़ा सारा आण लाग गया। आण के बोल्या, अरे सतीश का है के? बोल्या, ना। अच्छा भाई। थोड़ी हाण पाछै बस आगी, बस में चढ़ लिए। बस में चढ़ती ए वो छोरा एक ओड़ नै हो लिया, वो बूढ़ा फेर सारा से आण लाग गया। बोल्या, बेटे सतीश का है के? बोल्या, ना ताऊ, कोई न। वो छोरा और दो चार डंग गैल नै सरक लिया। बूढ़ा फेर सारा जा लाग्या, बोल्या, बेटे तू सतीश का है के? वो ना डट्या, बोल्या, हाँ। बूढ़ा बोल्या, लागता तो कोन्या। एक बै एक पहलवान का ब्याह हो गया, अर ब्याह होया पाछै ड्यूटी रोटी राटियां की भाई उनकी बहू की लागी, पहले में उसकी माँ दिया करती। इब माँ घालती रोटी तो ऊपर मारती घी रोटियां का, तर तांडता। अर इब आगी बहू की ड्यूटी, उसनै के करया, पापड़ी में ठोक दिया घी। अर वो उन्नै रोटी उसकै आगै सरकाई अर खाण लाग गया, देख्या तो भाई घी तो सै ए ना, ऊपर दिख्या करता, तेरे ताज तो टोपा ए ना दिखता। देखती ए माथे में त्योड़ी पड़ गई, बोल्या, बस भाई, माँ तो माँ ए हो है। या बात सुण के उसकी बहू नै देख्या, स्यामी बैठी थी कि तेज तो बोल्या ना जा, सारा करके बताया, नीचे नै देख ले, रोटी की पापड़ी में सै घी। उन्नै देख्या ठा के, ओ हो हो, मौज हो री। बोल्या, ना भाई रे, बहू भी माँ ए हो सै। एक बै एक चोर की गैल पुलिसिये लाग रे, अर चोर आगै अर पुलिस गैल। वो चोर उछळता कूदता, किते बाड़ियां म्ह कै, किते भीतां पर कै कूदता, अर एक झाड़ी में जा बड़्या। अर एक ओढ़णी थ्यागी अर वा ओढ़ के नै अर ऊंके में चुपचाला दुबक गया। अर वो पुलिसिया भी उसकी गैल में गैल, पैड़ में पैड़ मारी उसकै अर जाके नै उड़ै जित वो लुक रह्या था, उड़ै मारे डंडा। बोल्या, कुण है रे? उन्नै करके नै मुंह, बोल्या, जी मैं तो लुगाई सूं। बोल्या, मूछ जाम री? बोल्या, जी डरती के जाम आई। मास्टर नै हिंदी आळे नै सवाल बूझ्या बाळकां धोरै, भाई बच्चों, बताओ लड़की में छोटी इ की मात्रा आओगी कि बड्डी ई की? दो तीनां तै बूझी, गलत सलत बताई। एक रलदू बैठ्या गैल नै, बोल्या, हाँ बेटे तू बता। बोल्या, जी लड़की छोटी हो तो छोटी की, बड्डी हो तो बड्डी की। बस में बैठ्या एक, अर एक बैठ्या बस की छात पै। अर बस की छात आले नै रुक्का मार्या, बोल्या, रामफल। वो भीतर बैठ्या तो उसनै बारणे नै मुंह काढ्या, ऊपरले नै बड्ड दिया मुंह पै थप्पड़। थोड़ी हाण पाछै फेर बोल्या, रामफल। उन्नै फेर मुंह काढ्या, उनका एक और मार्या मुंह पै बड्ड दे। तब बारी नै बोल्या, रामफल। बारी बोलता कोनी, फेर मुंह काढ्या, मुंह काढते एक और दिया उसके मुंह पै। वो उनका सारा सीट पै बैठ्या, बोल्या, अरे तू तो बड़ा पागल यार, वो रामफल रामफल करै अर तू चोंच नै बारणे नै काढ ले, जिब तेरे मुंह पै मारै। बोल्या, जब मारी जागा, मैं के रामफल सूं। एक गाम में एक बूढ़े का पोता हो गया अर 10वें दिन पै उसनै प्रोग्राम करवा दिया शास्त्रीय संगीत का। रसिया माणस था वो, अर उसनै एक शास्त्रीय संगीत का गायक बुला लिया। अर उड़ै रिश्तेदारी मां तै भी एक बूढ़ा और आ रह्या, तो सांझ वो प्रोग्राम चाल गया अर वो शास्त्रीय संगीत आला जो गायक था वो गाण लाग गया। रे आ, आ, आ। वो रिश्तेदारी मां तै बूढ़ा आ रह्या था, बोल्या, भाई तेरा गाणिया मरेगा। खोजी नै करवा राख्या था। बोल्या, न्यू क्यूकर मरा? बोल्या, देख लिए, मरया पावैगा थोड़ी हाण में यो। बोल्या, जब तमनै के बेरा पाट्या किस तरह मरेगा भाई न्यू? बोल्या, भाई हमनै नहीं जाण, 10 मिनट आधे है यो मरा ही मरै। बोल्या, अरे जब किस तरह? बोल्या, बस देख लिया हिसाब किताब, पाछली साल म्हारा काटड़ा मरया था न्यू ए रीक रीक। बको सीधा ए बच रह्या होगा जो ब्याह पाछै बीरबानी तै तंग कोन्या। घणखरे तंग हैं बेचारे। अर एक भाई और न्यू ए तंग। अर पर सूती सा बैठ्या भाई, किस्मत साथ देगी, वा कह रांध्या माखी राम उड़ावै। अर भाई किसे ढाल बैठ गया सूत अर उसकी बीरबानी गई मरे। मरते के था, चाणिया में ले जाण लाग रे, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। राह में एक खंभा आवै था, अर गलती तै उनके सारे के लगण लागे, वा अर्थी भिड़गी उसकै, अर वा बीरबानी मरे होड़ थी, वा दैड़ पड़ी नीचे, अर भगवान की करणी पड़ती जी गी। ले भाई, सदमा लाग्या माणस के, पर करै के, उल्टी के मारी जा, अपणा करके नै राजी सा मुंह भाई अपणा आ गया घर नै। भाई बात या 8-7 साल जी वो बेचारा फेर झेले उसनै, वह दिन पी गया, दुख नै पी गया अपणे। थोड़े दिन पाछै इसी वा रसाई बैठी, वा बीरबानी फेर मरगी। फेर मरगी तो और तो सारे राम नाम सत्य पै जोर दे रहे, वो सारे तै आगे हो रहा, बोल्या, खंभे से बचा के, खंभे से बचा के। एक सुसराड़ डगर गया अर उसका साला फौजी, अर फौजी आदमी भाई सांझ नै एक आधा पैग लिया बिना तो तमनै जाणे मानते कोन्या। अर भाई उस साले नै उसकै एक गिलास आच्छा बढ़िया आला उसकै ही बैठा दिया। उन्नै भी तित्तर से उठते दिखे, सांझ के एक के गिलास में लोपटी सा हो गया। अर भाई वो खा पी ली रोटी अर उसका नशा उतरया नहीं। फेर थोड़ी हाण पाछै वो ल्याया एक शीशे के गिलास में दूध घाल के। इब शीशा गिलास खाकड़ नै उसनै जिंदगी में देख्या नहीं, पहली बार देखण लाग रह्या। दूध आर पार दिखै उनके मां के। उनका साला बोल्या, ले रिश्तेदार दूध पी ले। उसनै देख्या न्यू शीशे गिलास का, न्यू दूध आर पार दिखै धोळा। उन्नै फेर आंख्यां मार्या, भाई नशे बन गए तो दूध। न्यू बोल्या, रे देखै के है, दूध पी ले रिश्तेदार। बोल्या, रे दूध तो पी ले, पर जकोई नै तू क्यां में घाल तै ल्या, न्यू क्यूं गुद्दी पकड़ रह्या इसकी। के है, पुराणा टेम में बड़ा पढ़े लिखे कम माणस होया करते, पढ़ण के साधन इसे थे नहीं। इब तो न्यू है भाई, गाम गैल प्राइवेट अर सरकारी स्कूलां में बड़ी बड़ी सेवा चाल गई। तो वो एक खाकड़ कोई पुराणा बख्तां में चौथी पांचवीं ताईं जा रह्या था, अर उसकै घणा कोई हिसाब किताब था नहीं। एक दो तो स्टोरी रट रह्या अर एक दो एप्लीकेशन अंग्रेजी में छुट्टी आली। वो एप्लीकेशन छुट्टी की, वा अंग्रेजी में वा स्टोरी थर्स्टी क्रो की, वा फॉक्स एंड ग्रेप्स की। उननै गाम में जब कोई भी बात हो, उननै खाकड़ उड़ै पांचर ठोक दे उनकी। गाम में पंचायत अकल झोटियां की हो रही हो, उड़ै वो खड़्या होके बीच में बोल्या, "Once there was a thirsty crow, he was very thirsty, so I can not come to in your school, I beg to say that I am ill." इब गाम में बात या पूरी हवा खिंड री छोरे की, भाई, इस तै बाद अंग्रेजी जाणनिया है नहीं गाम में आज के दिन। भाई, बड़ी हवा फैल री, भाई, कोई भी काम हो गाम में, पहले मैं उसनै बुलाऊं, भाई, छोरे नै ल्याओ, वो के मैं सुलझेड़ा करेगा। अर जो एक वो अंग्रेज घूमता घूमता दिल्ली तै वो गाम में आ गया, गाम में आ गया तो वो लाग गया how how करण, "Hey, what is the name of this village? What is this? What is this?" इब गाम आळा के तो भाई तोते उड़ गए। बोल्या, "भाई, यो तो कोई और ढाळ का राछ आ गया, न्यू करो, अपणे आळे नै ल्याओ, वो काटेगा रोग।" अंग्रेजी में बतलाओ, अर वो भी अंग्रेजी में जवाब देगा जब बणेगी बात। कोए नै ल्याए ढूंढ भाळ की नै ल्या के कर दिया स्यामी खड़ा, बोल्या, "ले, इब बतला, यो रहा। Hey, what is your name? What is this? What is this?" बोल्या, "Sir, once there was a thirsty crow. He was very thirsty. He flew here and there in search of water, so I can not come to in your school. I beg to say that I am ill." या बात कहते अंग्रेज नै उसके मुंह पर बड्ड मार्या थप्पड़। थप्पड़ मारते गाम आळे भी धोळे होगे, भाई, म्हारे आळे तै कोई गलती बण गई के? भाई, वो एक दो नै एक ओड़ नै लेगे, बोल्या, "अरे, के बात, क्या बात पे मार्या?" बोल्या, "कुछ नहीं।" बोल्या, "यो तो न्यू कह, गधे, इतनी अंग्रेजी जाणन लाग रह्या तू, आड़ै के करै, म्हारे देश में चाल।" एक गाम में एक बूढ़े का पोता हो गया अर 10वें दिन पर उसने प्रोग्राम करवा दिया शास्त्रीय संगीत का। रसिया माणस था वो, अर उसने एक शास्त्रीय संगीत का गायक बुला लिया। अर उड़ै रिश्तेदारी मां तै भी एक बूढ़ा और आ रह्या, तो सांझ नै वो प्रोग्राम चाल गया अर वो शास्त्रीय संगीत आळा जो गायक था वो गाण लाग गया, रे आ, आ, आ। वो रिश्तेदारी मां तै बूढ़ा आ रह्या था, बोल्या, "भाई, तेरा गाणिया मरेगा।" खोजी नै करवा राख्या था, बोल्या, "न्यू क्यूकर मरा?" बोल्या, "देख लिए, मरया पावैगा थोड़ी हाण में यो।" बोल्या, "जब तमनै के बेरा पाट्या, किस तरह मरेगा भाई न्यू?" बोल्या, "भाई, हमनै नहीं जाण, 10 मिनट आधे है यो, मरा ही मरै।" बोल्या, "अरे जब किस तरह?" बोल्या, "बस देख लिया हिसाब किताब, पाछली साल म्हारा काटड़ा मरया था न्यू ए रीक रीक।" बको सीधा ए बच रह्या होगा जो ब्याह पाछै बीरबानी तै तंग कोन्या। घणखरे तंग हैं बेचारे। अर एक भाई और न्यू ए तंग। अर परसूं तै इसा बैठ्या भाई, किस्मत साथ देगी, वा कह रांध्या मां की राम उड़ावै। अर भाई किसे ढाळ बैठ गया सूत अर उसकी बीरबानी गई मरे। मरते के था, चिहाणियां में ले जाण लाग रे, "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" राह में एक खंभा आवै था, अर गलती तै उनके सारे के लगण लागे, वा अर्थी भिड़गी उसकै, अर वा बीरबानी मरे होड़ थी, वा धैड़ पड़ी नीचे, अर भगवान की करणी पड़ती जी गी। ले भाई, सदमा लाग्या माणस के, पर करै के, उल्टी के मारी जा, अपणा करके नै राजी सा मुंह भाई अपणा आ गया घर नै। भाई बात या 8-7 साल जी वो बेचारा फेर झेल ले उसनै, वह दिन पी गया, दुख नै पी गया अपणे। थोड़े दिन पाछै इसी वा रसाई बैठी, वा बीरबानी फेर मरगी। फेर मरगी तो और तो सारे राम नाम सत्य पर जोर दे रहे, वो सारे तै आगे हो रहा, बोल्या, "खंभे से बचा के, खंभे से बचा के।" रळदू एक बार अपणी सुसराड़ डगर गया अर उसनै कढ़ी कती ए पसंद नहीं थी, अर गलती तै उसकी सासू नै उस दिन कढ़ी ए बणा राखी, अर वा कढ़ी घाल के उनकै आगै ल्या टेकी रोटी। इब उसनै तो कढ़ी तै खास नफरत थी। उसनै के करया, सारै एक काटड़ा बंध रह्या था, ऊं कढ़ी नै भरै, ऊं बेली मां तै हाथ अर काटड़े कै पूंछ दे, उसकै लीप दे। दो तीन कटोरी घलवा दी लेके नै, सारी ऊं काटड़े कै लीप दी। फेर उनकी सासू बोली, "बेटा, कढ़ी और ल्याऊं?" बोल्या, "हाँ, ल्या, एक कटोरी और पूंछड़ी पूंछड़ी रह रही।" जंगल में शेर का ब्याह, अर सारे जनावर खुश हो रे। कोई बियर पीण लाग रह्या, कोई दारू पीण लाग रह्या, कोई नाचै, कोई गावै। एक मूसटा भी दो पौए ठा रह्या अर झूमता हांडै सारे जंगल में। बोल्या, "पियो, पियो।" नै बोल्या, "आज अपणे भाई का ब्याह है।" एक हाथी खड़्या था, बोल्या, "डटिए भाई।" मूसा बोल्या, "हाँ, के बात हो, तेरे नहीं थे आई के?" "ले," बोल्या, "मार पौआ, आज अपणे भाई का ब्याह है।" बोल्या, "अरे, या ए बात तो बूझूं हूँ, तू मूसटा अर वो शेर, यार, तेरा भाई क्यूकर होया?" बोल्या, "ताऊ, ये बात बूझण की ना होती।" बोल्या, "ब्याह तै पहले मैं भी शेर था।" एक भाई के पेशाब करण की करड़ी हाजत अर चैन नहीं खुल्लै। चक्कर से काटता हांडै उड़ै के, वो पेशाब करण आळे गुसलखाने में बड़न के चक्कर में, पर वा चैन नहीं खुल की दे री। वो बरंडे हे मां का एक बै इंघे नै अर एक बै उंघे नै चक्कर काटता हांडै। एक बूढ़ा देखण लाग रह्या है, बोल्या, "बेटा, चैन कोन्या?" बोल्या, "ताऊ, चैन तो है पर खुलती कोन्या।" एक भाई सिनेमा हॉल में फिल्म देखण लाग रह्या अर उसके गैल नै बैठी एक जनानी, बाळक नै ले ली गैल उसका आदमी। तो वो भाई सा सूत बैठे, वो आगरला फिल्म कानी ध्यान दे रहा अर वा उकचुकी सी बैठी पाछे तै उस बाळक नै पेशाब कर दिया अर वो पेशाब ऊपर को होगी ना, अर वो भाई आगला जो फिल्म देखै था उनके मुंह के ऊपर गया। ये मुंह पै जाते उसनै पाछे नै फिर की देख्या, देख्या कड़ुआ कड़ुआ उस छोरी कानी अर वा छोरी भी भाई डर सी गई भाई साहब, मान की। न्यू बोली, "कुछ नहीं भाई साहब, पाणी खिंड्या है, पाणी।" न्यू बोल्या, "छोरी क्यों बंडावै, हमनै के स्वाद का बेरा कोन्या।" बस में बैठ्या एक, अर एक बैठ्या बस की छात पे, अर बस की छात आळे नै रुक्का मार्या, बोल्या, "रामफल, वो भीतर बैठ्या तो उसने बारणे नै मुंह काढ्या, ऊपरले नै न्यू बढ दिया मुंह पै थप्पड़। थोड़ी हाण पाछै फेर बोल्या, "रामफल।" उन्नै फेर मुंह काढ्या, उनका एक और मार्या मुंह पै बढ दे। तब बैरी नै बोल्या, "रामफल।" बैरी बोलता कोनी, फेर मुंह काढ्या, मुंह काढते एक और दिया उसके मुंह पै। वो उनका सहारे सीट पै बैठ्या बोल्या, "अरे तू तो बड़ा पागल यार, वो रामफल रामफल करै अर तू चोंच नै बारणे नै काढ ले, जिब तेरे मुंह पै मारै।" बोल्या, "जब मारी जागा, मैं के रामफल सूं।" भाई रामलीला होया करै, रामलीला जोर रहै दशहरे पै। एक गाम में रामलीला होण लाग री, अर सीन वो चाल रह्या था, रावण जो है न्यू सीता नै डराण लाग रह्या है, वो अक भाई किसे ढाळ या राणी बण जाए तेरी। अर वो रावण बण रह्या था, वो आया स्टेज के ऊपर, मार्या रुक्का, "सीते, मैं लंकापति रावण हूँ सीते।" यो रुक्का मारती आगे बाळक बैठे स्टेज के सहारे, एक छोरा बोल्या, "ओ रावण है, अरे ओ सुणै है के?" रावण के कानां में भनक सी पड़ी, गया सहारे ही जाके बोल्या, "हाँ के है?" बोल्या, "तेरा नाड़ा लटकै है।" रावण नै काकर काढ दी गैल नै, पर्दे के पाछै पाया, अर फेर कर कुर के नै ढंग सिर काम, अर फेर आया बाहर, अर फेर मार्या रुक्का, बोल्या, "सीते, मैं लंकापति रावण हूँ सीते।" वो बाळक बैठ्या तो उसतै ना डट्या गया, बोल्या, "ओ रावण है, अरे है, देख सुणता हो तो, उरै नै आ।" रावण नै सोची को गड़बड़ फेर रहगी। रावण आया सहारे ही, बोल्या, "हाँ, के है?" बोल्या, "बैरी कर ग्या नाड़े नै भीतर नै।" छोरे के रिश्ते करणिये आगे। छोरा बूझण ताईं गाम में और का अपणे किते उठ बैठ का था, बोल्या, "भाई कोई छोरा दिखाओ।" बोल्या, "हाँ दिखा दें, किसा देखणा है?" बोल्या, "इसा बताओ, कोई कम खाता हो, कम बोलता हो, अर घणा बोला बाली नी, चुप चाला ए रहता हो।" बोल्या, "भाई इसा तो अस्पताल के इमरजेंसी वार्ड में पास का है।" स्कूल में इंस्पेक्टर आ रह्या, मास्टर जी लाग रहे रामायण पढ़ाण, इंस्पेक्टर क्लास में दाखिल होए। "हाँ जी मास्टर जी।" सारे बाळक खड़े हो गए। "क्या पढ़ा रहे हो मास्टर जी?" मास्टर जी बोले, "जी ये रामायण पढ़ा रहा हूँ बच्चों।" बोले, "बड़ी अच्छी बात है, बड़े अपने धार्मिक विचार होंगे बच्चों के। चलो ल्याओ, मैं कुछ एक दो क्वेश्चन पूछता हूँ रामायण से ही संबंधित, ल्याओ किताब दो।" किताब ली, इंस्पेक्टर साहब बोले, "बच्चों बताओ, शिव का धनुष किसने तोड़्या था?" ये बाळक कोई हाथ ठा रह्या, कोई नहीं ठा रह्या, फेर उन म्हां तै ठाए ओड़ां म्हां तै एक तै बोल्या, "हाँ भाई शाबाश, बोल बेटे, किसने तोड़्या शिव का धनुष?" बोल्या, "जी मन्नै ना बेरा, मैं तो मेरा मामा के जा रह्या था।" "बैठ जा तू, तन्नै नहीं बेरा।" दूसरा तो, "हाँ बेटे तू बता, बताओ शिव का धनुष किसने तोड़्या?" बोल्या, "जी मन्नै ना बेरा, म्हारे तो घरक्यां नै न्यू कह राखी है, अपणे स्कूल म्हां तै घर नै, घर तै सीधा स्कूल में जाया कर, मन्नै ना बेरा जी।" फेर आए मास्टर जी कानी, बोल्या, "क्या मास्टर जी, क्या पढ़ा रहे हो? कोई बोल रहा मामा के जा रहा था, कोई बोल रहा मैं तो घर नै स्कूल में, क्या पढ़ाते हो इनको? ये कोई बात नहीं।" मास्टर जी बोले, "जी मैं मानू हूँ माड़ी ही हो ज्या, पर बाकी बाळक बकवादी हैं, तोड़्या तो इनने म्हां तै है, ये डरते हाँ नहीं भर रहे।" इब या बात सुण के नै उनका और गुस्सा हो गया इंस्पेक्टर साहब का, वह गए सीधे प्रिंसिपल धोरै। "प्रिंसिपल साहब, क्या डिसिप्लिन है स्कूल का, क्या पढ़ाई है, क्या माहौल बन रह्या है? एक मामूली सा क्वेश्चन पूछ्या था मन्नै, शिव का धनुष किसने तोड़्या? कोई बच्चा मामा का बता रह्या, कोई कित्ता बता रह्या, मैं वहां जा रह्या था, और ऊपर से मास्टर जी बोल रहे हैं कि इन्हें में से तोड़्या किसी ने, बकवादी बच्चे हैं ये। क्या ये प्रिंसिपल साहब, कोई वो नहीं है, स्कूल का डिसिप्लिन खराब हो चुका है।" बोल्या, "नहीं जी, माफ करो सर, मैं गलती मानता हूँ आपसे, बच्चे उद्दंड है हमारे स्कूल के, पर आप चिंता मत करो, हम चंदा करके नया बनवा देंगे।" भाई एक फौजी, अपणे लोकल छोरा फौज में भर्ती हो रह्या, उसकी गैल उड़ै एक सरदार उसका ढब्बी। तो वो छुट्टी आया, जब वो सरदार बोल्या, "यार, थारे गाम नहीं देखे मन्नै, के भाई ले चालो गाम गुम घुमा के दिखा दे थारे।" वो छोरा बोल्या, "हाँ भाई, बिल्कुल सरदार जी, इबकै तू मेरी गैल चाल अर तन्नै पक्का दिखावांगे इबकै छुट्टियां में।" वो महीने डेढ़ महीने पाछै छुट्टी मिली, दोनों नै एडजस्ट करके काम अर दोनों आगे कट्ठे। छोरा लियाया गैल अपणी गाम में। दिन में घुमा फिराई करवाई, सांझ नै वो डांगरां आली पोली में उसके बाबू की खाट घल्या करती, उड़ै उस सरदार जी की घलवा दी। अर वो फौजी अपणे घर नै सो गया। इब सरदार जी का तो भाई ब्योंत वा बड़ी बड़ी ढेर ढेर भाई वो पगड़ी होगी अर बिकराळ सा रूप हो रह्या भाई सरदार का, तो बिड्डू कम दिखे। इब उड़ै रात का काम, पोली में डांगर बांध राखे। इब सरदार इब यो इसा हो ज्या अपणा बोलण का हिसाब किताब भाई, कोई अपणे न्यू कह दे भाई पेशाब पाणी करके आऊंगा, तो उनका अपणा हिसाब है, बोल्या भाई चीता छोड़णा है। तो सरदार रात नै उठ्या, आंख सी लाग ली थी बूढ़ले की, बोल्या, "ओ ताऊ जी।" बोल्या, "हाँ भाई।" बोल्या, "भाई चीता छोड़णा है मन्नै।" बूढ़े नै सोची, यो नाश करेगा, बड़े डांगरां का में बिघन बाड़ेगा। न्यू बोल्या, "मेरा भाई न्यू करिए, तड़कै दिन में छोड़ लिए, इब रहण दे तू आड़ै, क्यूँ कबाड़ा रोपै?" भाई उन्नै सोची, भाई इनकै किमे इसा सूनसान होता होगा, भाई टाल कर दे। पड़ रहा है बेचारा पेट में गोड्डे दे के। इब पेशाब आले तै के डट्या जा, थोड़ी हाण पाछै फेर बोल्या, ताऊ जी। बोल्या, अरे हाँ। बोले, चित्ता छोड़ूंगा। बोल्या, भाई रहण दे मेरा बीर, तू आड़ै क्यूँ कबाड़ा रोपै, यो डांगरां का काम सै, रहण दे, तड़कै जंगल पाणी होण जा जब करिए इस काम नै, रहण दे, आड़ै मत छोड़ दे मेरा भाई, रहण दे। सरदार नै सोची, ना करण दे काम ताऊ तै भाई। वो ताऊ की आंख लागती ए, अर भाई उन्नै तो थोड़ी हाण पाछै क्यां नै डट्या जा था, वो बगा दी सोड़ बगामती अर खड़्या होया, अर वो डाढी अर वो मंडास अर वो दीखती ए भाई डांगर पे धग्गे। अर वे पड़ा के खूंटा अर खड़बड़, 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 खड़बड़ चारों ओड़ के भाई, कोई किसे कै लागै खूंटा अर कोई किसे कै, बूढ़े की आंख उघड़ी। अर बूढ़े नै माथे में हाथ मार्या अर मार कै न्यू बोल्या, रै देख ले, मान्या नहीं, छोड़ के रह्या सै चित्ता।